الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين وعلى الملائكة المقربين وعلى عباد الله الصالحين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله صدق الله مولانا العظيم الصلاة والسلام رسول الله وعلى آلك وأصحابك يا نعمة الله الصلاة والسلام عليك يا رحمة للعالمين وعلى آلك وأصحابك يا شفيع المذنبين الله جل مجده الكريم دي حمد و ثنا حضور سید العالمین امام الاولین والآخرین خاتم النبیین رسول مختار شفیع روز شمار حبیب پروردگار احمد مجتبی حضرت محمد مصطفی صلی اللہ علیہ وآلہ وآصحابہ وبارک وسلم آپ دی بارگاہ ناز وچ بے حد و حساب درود و سلام اللہ کریم دے حضور دعا اے اج دی بابرکت با مقصد حسین بزم قبول و منظور فرمائے اس بابرکت بزم دے صدقے اسلام نو غلبہ مسلماناں نو عزت و وقار اہل ایمان و اتحاد و اتفاق نصیب فرمائے رب ذوالجلال اس پاک وطن پاکستان نو معاشی تجارتی اقتصادی ترقی امن و استحکام دی برکات نظام مصطفیٰ دی بہار نصیب فرمائے امت محمدی نو خالق کائنات کرپٹ بدکار یہود و ہنود دے ایجنٹ اسرائیل نو تسلیم کرن والے راہ ہموار کرن والے یہودیاں دی جھولی وچ بیٹھن والے بے حیا بدکار حکمرانہ دے غلیظ وجود تو پاک فرما کے حافظ طیب اردگان جیسی غیور قیادت نصیب فرمائے جس نے بھی اس پاک وطن نو لٹیا قوم دا خون پسینہ چوسیا عقیدہ ختم نبوت تے ڈاکہ ماریا حضور دے دشمناں نو حضور دی مقدس آل حضور دی پاکیزہ ازواج حضور دے جانثار اصحاب جنہاں نے انہاں پاک لوگاں دے دشمناں نو فیسیلیٹیٹ کر کے ملک تو باہر کڈیا اللہ سب نو درجہ بدرجہ ذلت رسوائی نصیب فرمائے برادر محترم علامہ محمد سلیم چشتی صاحب دی وساطت نال تواڈی زیارت دا ایک واری پھر اللہ نے ٹھنڈے موسم وچ موقع عنایت فرمایا حسن اتفاق کہ میں جدوں وی تواڈے پنڈ آیا
ਉਦੋਂ ਹੀ ਨਾਲ ਠੰਡ ਜ਼ਰੂਰ ਲੇਕਿਨ ਠੰਡੇ ਮਾਹੌਲ ਵਿੱਚ ਬੜੀ ਮੁਹੱਬਤ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਸੁਣਨ ਵਾਲਿਓ ਅੱਲਾ ਤੁਹਾਡੇ ਘਰਾਂ ਦੀ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਨਸਲਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਆਬਰੂ ਦੀ ਖੈਰ ਫਰਮਾਏ ਗ੍ਰਾਮੀ ਕਦਰ ਬਜ਼ੁਰਗੋ ਇਸਲਾਮ ਕਾਇਨਾਤ ਦਾ ਉਹ ਅਜ਼ੀਮ ਦੀਨ ਹੈ ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਜੁੜਨ ਵਾਲੇ ਹਰ ਹਰ ਫਰਦ ਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਲਮਹੇ ਇੱਜ਼ਤ ਫਰਾਹਮ ਕਰਦਾ ਹੈ ਇਸਲਾਮ ਵਾਹਿਦ ਮਜ਼ਹਬ ਹੈ ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਜੁੜਨ ਵਾਲੇ ਫਰਦ ਬਜ਼ੁਰਗ ਬੱਚੇ ਜਵਾਨ ਮਰਦ ਔਰਤ ਹਰ ਵੇਲੇ ਇੱਜ਼ਤ ਇਨਾਇਤ ਫਰਮਾਇਆ ਹੈ ਸਿਵਾਏ ਇਸਲਾਮ ਦੇ ਕਿਤੇ ਵੀ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਤਲਬਗਾਰ ਹੈ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਖਾਹਿਸ਼ ਰੱਖਦਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇੱਜ਼ਤ ਮੁਸਤਫਾ ਦੇ ਦੀਨ ਚ ਲੱਭਣੀ ਹੈ ਇੱਜ਼ਤ ਵਾਹਿਦ ਚੀਜ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਨਾ ਪੈਸੇ ਨਾਲ ਲੱਭਦੀ ਹੈ ਨਾ ਦੌਲਤ ਨਾਲ ਲੱਭਦੀ ਹੈ ਨਾ ਸ਼ੋਹਰਤ ਨਾਲ ਲੱਭਦੀ ਹੈ ਇੱਜ਼ਤ ਹੈ ਗੈਰਤ ਨਾਲ ਤੇ ਜਿਹਦੇ ਕੋਲ ਗੈਰਤ ਹੈ ਉਹਦੇ ਕੋਲ ਇੱਜ਼ਤ ਹੈ ਇੱਜ਼ਤ ਹੈ ਮੁਹੱਬਤ ਕੀ ਕਾਇਮ ਐ ਕੈਸ ਹਿਜਾਬ ਮਹਮਲ ਸੇ ਇਕਬਾਲ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮਹਮਲ ਜੋ ਗਿਆ ਇੱਜ਼ਤ ਵੀ ਗਈ ਗੈਰਤ ਵੀ ਗਈ ਲੈਲਾ ਵੀ ਗਈ ਇੱਜ਼ਤ ਗੈਰਤ ਤੇ ਗੈਰਤ ਦੀਨ ਨਾਲ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਇੱਜ਼ਤ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਦੌਲਤ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਕਾਫ ਨੂਨ ਜੀਮ ਰੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਪੈਸਾ ਬੜਾ ਹੈ ਮਗਰ ਇੱਜ਼ਤ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਸਾਡੇ ਮਾਸ਼ਰੇ ਵਿੱਚ ਕਾਫ ਨੂਨ ਜੀਮ ਰੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਏ ਸਮਝ ਲਓ ਦੁਨੀਆ ਪੁੱਠੀ ਹੋ ਗਈ ਹੁਣ ਦੁਨੀਆ ਸਵਾਲ ਪਜ਼ੀਰੇ ਹਲਾਕਤ ਬਰਬਾਦੀ ਮੁਕੱਦਰ ਬਣ ਚੁੱਕੀ ਹੈ ਇਹ ਮਾਸ਼ਰਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਹੈ ਲੇਕਿਨ ਜਿਹੜੇ ਮਾਸ਼ਰੇ ਵਿੱਚ ਉਲਮਾ ਨੂੰ ਪੜੀਆਂ ਉਹ ਮੈਨੂੰ ਬੇੜੀਆਂ ਪਾਈਆਂ ਜਾਣ ਮਸਜਿਦ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮਿੰਬਰਾਂ ਤੋਂ ਖਿੱਚ ਕੇ ਜੇਲ੍ਹਾਂ ਛੁਪਿਆ ਜਾਏ ਉਸ ਮਾਸ਼ਰੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਹੱਕ ਬਣਦਾ ਕਿ ਉਹ ਕਾਫ ਨੂਨ ਜੀਮ ਰੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇੱਜ਼ਤ ਦੇਣ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਹਲਾਲੀ ਹਯਾ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਮਾਸ਼ਰਾ ਆਪਣੀ ਤਹਜ਼ੀਬ ਆਪਣੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਬੇਸ ਖੋ ਚੁੱਕੇ ਜਦੋਂ ਨੱਚਣ ਗਾਵਣ ਵਾਲੀਆਂ ਤਮਗਾ ਇਮਤਿਆਜ਼ ਪਾਣ ਕਦੇ ਸਮ ਸੁਣਿਆ ਜੀ ਤਮਗਾ ਇਮਤਿਆਜ਼ ਮਿਲ ਰਿਹਾ ਨਿਸ਼ਾਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਦਾਰਤੀ ਆਵਾਜ਼ ਨੱਚਣ ਵਾਲੀਆਂ ਨੂੰ ਗਾਣ ਵਾਲੀਆਂ ਇਹ ਹੈ ਇਹ ਹੈ ਬਦਕਿਸਮਤੀ ਉਮਤ ਦਾ ਸਵਾਲ ਲੇਕਿਨ ਇੱਜ਼ਤ ਨਾ ਪੈਸੇ ਨਾਲ ਹੈ ਨਾ ਹਕੂਮਤ ਨਾਲ ਹੈ ਨਾ ਤਾਕਤ ਨਾਲ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਅਲਬਤਾ ਪਹਿਚਾਣ ਹੁੰਦੀ ਹੈ ਵਕਤੀ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਫੈਸਲਾ ਕਰਕੇ ਦੱਸੋਗੇ ਕਿ ਇੱਜ਼ਤ ਕਿਹੜੀ ਸ਼ਾਇਦ ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਬਈ ਅੱਲਾ ਦੇ ਦੋਸਤ ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਇਬਰਾਹੀਮ ਖਲੀਲੁੱਲਾ ਤੇ ਹਕੂਮਤ ਨਮਰੂਦ ਕੋਲੇ ਕਿਹਦੇ ਕੋਲੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਇੱਜ਼ਤ ਵਾਲਾ ਕੌਣ ਸਾਰੇ ਨੂੰ ਸਿਰਫ ਸ਼੍ਰੀ ਵਾਸਤੇ ਫੈਸਲਾ ਤੁਸੀਂ ਦੇ ਰਹੇ ਮਸਲਾ ਤੁਸੀਂ ਦੱਸ ਰਹੇ ਇੰਨੇ ਜਲਸੇ ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਚੁੱਕੇ ਹੋ ਅੱਧੇ ਮਸਲੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ ਤੁਸੀਂ ਸਹੀ ਮਸਲਾ ਦੱਸਿਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਸਿਰ ਨਹੀਂ ਮਾਰਨਾ ਜਵਾਬ ਦੇ ਕਿਉਂਕਿ ਮੂਵੀ ਕੈਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਆ ਜਾਏ ਤੁਸੀਂ ਮਸਲੇ ਦੱਸ ਲਿਓ ਤਕਰੀਰਾਂ ਸਿਰਫ ਪਹੁੰਚਾਈਆਂ ਨਾ ਕਰੋ ਤਕਰੀਰਾਂ ਅੱਗੇ ਪਹੁੰਚਾਈਆਂ ਮੈਂ ਮਸਲਾ ਮੁੜ ਪੁੱਛੂ ਕਿ ਅੱਲਾ ਦੇ ਦੋਸਤ ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਮੂਸਾ ਕਲੀਮੁੱਲਾ ਹਕੂਮਤ ਕਿਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਫਿਰਾਉਨ ਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਜਵਾਬ ਤੀਸਰਾ ਸਵਾਲ ਇਹਦੇ ਨਾਲ ਜੁੜਿਆ ਹੋਇਆ ਅੱਲਾ ਦੇ ਮਹਿਬੂਬ ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਹੁਸੈਨ ਇਬਨ ਅਲੀ ਹਕੂਮਤ ਕਿਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਰੇ ਪਾਸ ਸਾਰੇ ਪਾਸ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਦੇ ਦੌਰ ਵਿੱਚ ਤਾਲੀਮੀ ਇਦਾਰੇ ਬੰਦ ਮਗਰ ਤੁਸੀਂ ਜਲਸੇ ਚੀ ਪਾਸ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ 30-30 ਨੰਬਰਾਂ ਦਾ ਇੱਕ ਸਵਾਲ ਕਿੰਨੇ ਨੰਬਰ ਲੈ ਲਏ 90 10 ਤਲੀਮ ਚਿਸ਼ਤੀ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਕਿੰਨੇ ਹੋ ਗਏ 100 100 / 100 ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਬਈ ਇੱਜ਼ਤ ਕਿਹੜੀ ਸ਼ਾਇਦ ਨਾ ਇਕਤਦਾਰ ਦਾ ਨਾ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਐਵੇਂ ਬੰਦੇ ਹਲਕੇ ਹੋਏ ਫਿਰਦੇ ਨੇ ਇਕਤਦਾਰ ਪਿੱਛੇ ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਜਿਹਦੇ ਕੋਲ ਕੋਈ ਸ਼ੈ ਹੈ ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਔਖਾ ਹੈ
कसम खुदा दी परेशान ना होया करो, दौलत नहीं है, माल नहीं है, परेशानी है, इंज घुटी नपी जिंदगी गुजर रही है, शुक्र अदा किया करो, जिन्ना होना उहदा जवाब देना पैणा है। अल्लाह दा शुक्र है असीं हुक्मरान नहीं हां, लेकिन तुसीं जिहड़ा वड्डा होगा उहनूं जवाब दे। एवें ते नहीं सी फारूक पाक ने फरमाया कुत्ता भी प्यासा मारेगा तां जवाब देना पैणा है। हर जलसे अल्लाह जेड़ा बिल्कुल जलसे चुप है, अल्लाह करे वो इमरान खान दी इसे कैबिनेट दा वजीर बन जाए। असा तो दुआ ही देनी है, तुहानू पता भाई इस दुआ च की है, क्योंकि इस तो बाद नितर बड़े पैणे ने। ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਨਾ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਅੱਜ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਸਲੂਟ ਮਾਰਦੀ ਆਈ, ਹੁਣ ਉਹ ਵਿਚਾਰੇ ਡਰੇ ਪਏ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਸ਼ੈ ਨਹੀਂ, ਇਤਨਾ ਸ਼ੁਕਰ ਅਦਾ ਕੀਤਾ ਕਰੋ, ਅੱਲਾ ਨੇ ਰੋਜ਼ੀ ਰੋਟੀ ਇੱਜ਼ਤ ਆਬਰੂ ਦੀ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਦੋ ਟਾਈਮ ਰੋਟੀ ਖਾ ਕੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਸਵੇਰ ਸ਼ਾਮ ਸੌ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਇਸ ਤੋਂ ਚੱਸ ਵਾਲੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਅਗਲੀ ਗੱਲ ਵੀ ਸੁਣੋ ਜਿਹੜੀ ਪਾਕ ਨਬੀ ਦੇ ਫਰਮਾਨ ਦੇ ਨੂਰ ਦੀ ਸੂਰਤ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਉਣਾ ਚਾਹਨਾ। ਹਜ਼ੂਰ ਫਰਮਾਇਆ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਕੋਲੋਂ ਔਰ ਅਸਾਇਸ਼ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਹੀਂ, ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਉਹਨੇ ਨਾਰਮਲ ਗੁਜ਼ਾਰੀ ਹੈ, ਯਾਨੀ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਦੌਲਤ ਮਾਲ ਘੱਟ ਹੈ, ਅਸਾਇਸ਼ ਨਹੀਂ, ਤੇ ਕਿਆਮਤ ਦੇ ਦਿਨ ਜਦੋਂ ਰੱਬ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਵਿੱਚ ਪੇਸ਼ ਹੋਵੇਗਾ ਨਾ, ਤੇ ਉਹਦੇ ਆਮਾਲ ਹੋਣ ਅਗਰ ਘੱਟ, ਅੱਲਾਹ ਨੇ ਫਰਮਾਣਾ ਫਰਿਸ਼ਤੇ ਹੋ ਕੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਇਹਦੀ, ਹਾਲਾਂਕਿ ਜਾਣਦਾ ਸਭ ਕੁਝ, ਫਰਿਸ਼ਤੇ ਆਖਣਾ ਅੱਲਾਹ ਇਹਦੇ ਕੋਲ ਆਮਾਲ ਤਾਂ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੈ, ਅੱਲਾਹ ਫਰਮਾਣਾ ਗੱਲ ਸੁਣੋ ਇਹ ਮੇਰੇ ਥੋੜੇ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਰਿਜ਼ਕ ਤੇ ਬਹੁ ਰਾਜ਼ੀ ਹੈ, ਗੱਲ ਗੱਲ ਨਾਲ ਆਂਦਾ ਅੱਲਾਹ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਗੱਲ ਗੱਲ ਨਾਲ ਕੀ ਆਂਦਾ ਅੱਲਾਹ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ। ਫਰਿਸ਼ਤਿਓ ਇਹ ਗੱਲ ਗੱਲ ਨਾਲ ਆਂਦਾ ਮੇਰਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਲਓ ਇਹਨੇ ਉਸ ਵੇਲੇ ਸਾਡੇ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਰਹੇ, ਅੱਜ ਅਸਾਂ ਇਹਦੇ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਆ, ਇਹਦੇ ਲਈ ਜੰਨਤ ਦੇ ਬੂਹੇ ਖੋਲ ਖੋਲ ਤੇ ਮੋੜ ਸਾਨੂੰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਨ ਵਾਲੇ ਹੋ, ਗੈਰਤਮੰਦ ਲੋਕ ਹੋ, ਸ਼ਰੀਫ ਲੋਕ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਕਈ ਵੱਡਿਆਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਾਣਦੇ ਹੋਵੋਗੇ, ਕਈਆਂ ਨਾਲ ਤੁਹਾਡਾ ਤਾਲੁਕ ਵੀ ਹੋਵੇਗਾ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖਿਆ ਕਰੋ, ਰਾਤ ਨੂੰ ਵਿਚਾਰੇ ਸੌਣ ਲੱਗਿਆ ਵੀ ਦਵਾਈ ਖਾ ਕੇ ਸੌਂਦੇ, ਮੁੜ ਲੱਖ ਲਾਨਤ ਨਹੀਂ ਹੋ ਜੀ ਦੌਲਤ ਦੀ ਹੋ ਜਾਏ ਇਕਤਦਾਰ ਦੇ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਨਾ ਦਿਨ ਨੂੰ ਚੈਨ ਨਾ ਰਾਤ ਨੂੰ ਚੈਨ, ਅਤੇ ਮਜ਼ਦੂਰ ਦੀ ਕੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ, ਸਾਰਾ ਦਿਨ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਕੇ ਦਾਤਾ ਸਾਹਿਬ ਲਾਈਨ 'ਚ ਲੱਗ ਕੇ ਸੁੱਕੇ ਚਾਵਲ ਲੈ ਕੇ ਉੱਥੇ ਡਿੱਗੀ ਹੋਈ ਬੋਤਲ ਭਰੀ ਟੂਟੀ ਤੋਂ ਪਾਣੀ ਦੀ ਸੌ ਕੇ ਫੁੱਟਪਾਥ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਤਾ ਹੈ, ਇੱਥੇ ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਐਸ ਪੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬਾਹਰ, ਸਰਦਾਰ ਸਾਹਿਬ ਦੇ, ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੋਠੀ ਦੇ ਬਾਹਰ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਉੱਚੀ ਹਾਰਨ ਵਜਾਣਾ ਮਨਾ, ਤੇ ਉਹਨੂੰ ਨਿਊ ਖਾਂ ਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹਾਰਨ ਵੀ ਡਿਸਟਰਬ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ, ਸੁੱਖ ਅਸਲੇ ਦਾ ਨਾਂ ਹੈ, ਸੌਖੇ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਹੈ, ਬੰਦਾ ਔਖਾ ਹੁੰਦਾ ਜੇ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ। ਹਜ਼ਰਤ ਮੌਲਾ ਅਲੀ ਫਰਮਾਨ ਸਰਕਾਰ ਦੇ ਸਮਝਾਉਣ ਦੇ ਅੰਦਾਜ਼ ਵੇਖੋ, ਅਲੀ ਪਾਕ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਨਾ ਇੰਜ ਮੁੱਠੀਆਂ ਭਰ ਭਰ ਖਜੂਰਾਂ ਦੀ ਤਿਆਰ ਹੈ ਸੰਸਾਰਿਆਂ ਨੂੰ, ਮੈਂ ਆਇਆ ਮੈਨੂੰ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਦੋ ਖਜੂਰਾਂ ਦਿੱਤੀਆਂ, ਮੈਂ ਖਜੂਰਾਂ ਦੋ ਲੈ ਲਈਆਂ, ਇੱਕ ਮੈਂ ਖਾ ਲਈ, ਇੱਕ ਮੈਂ ਫਾਤਮਾ ਪਾਕ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤੀ, ਅਸਾਂ ਦੋਵੇਂ ਖਾ ਲਈਆਂ ਖਜੂਰਾਂ। ਜਦੋਂ ਸ਼ਾਮ ਪਈ ਨਾ ਅਗਲੇ ਦਿਨ ਸਰਕਾਰ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਹਾਂ ਬਈ ਕੱਲ੍ਹ ਵਾਲੀਆਂ ਖਜੂਰਾਂ ਦਾ ਜ਼ਰਾ ਹਿਸਾਬ ਦਿਓ, ਅਤੇ ਜ਼ਰਾ ਧੁੱਪੇ ਖੜੇ ਹੋ ਕੇ ਧੁੱਪੇ, ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਮੁੱਠ ਭਰ ਕੇ ਖਾਧੀ ਆਈ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਮੈਂ ਪਿਤਰੇਰ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆਈ, ਇੱਕ ਮਸ਼ੇਰ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆਈ, ਇੱਕ ਰਾਹ 'ਚ ਦਿੱਤੀ, ਸਾਹਬਾ ਵੰਡਣ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਆਪਾਂ ਤਾਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਲ ਦੇ ਦਾਣੇ ਬੜੋਲੀ ਸਕਦੇ ਹੋ, ਬੜੋਲੇ 'ਚ ਰੱਖ ਕੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਉੱਤੋਂ ਜਿਹੜਾ ਢੱਕਣ ਹੁੰਦਾ ਅੱਗੇ ਸਭ ਮਤਲਬ ਹੈ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀਆਂ ਮਿੱਟੀ ਦੀਆਂ ਬਣੀਆਂ ਹੋਈਆਂ, ਮੁੜ ਉਹਨੂੰ ਲਿੰਬ ਵੀ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਬੜੋਲਾ ਦਾਰਨ ਦਾਰਿਆਂ ਦਾ ਭਰਿਆ ਗਿਆ, ਪੜੋਸੀ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਬਿਰਾ ਭੁੱਖਾ ਮਰਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਆਪਣਾ ਬੜੋਲਾ ਤਾਂ ਪਿਆ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਕਿਉਂਕਿ ਇਮਾਨ ਨਹੀਂ, ਸਹਾਬਾ ਇਹ ਕੋ ਪਹਿਲੇ ਦੂਜੇ ਨੂੰ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਵਿੱਚ ਇੱਕ ਔਰਤ ਹੈ ਨਾ, ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਨੇ ਖਜੂਰਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਤਾਂ ਉਹਨੇ ਅੱਧੀ ਖਾਧੀ, ਅੱਧੀ ਇੱਕ ਧੀ ਨੂੰ ਦਿੱਤੀ, ਉਹਦੇ 'ਚ ਅੱਧੀ ਦੂਜੀ ਨੂੰ ਦਿੱਤੀ, ਇੱਕ ਰੱਖ ਲਈ ਕਿ ਅੱਧੀ ਘਰ ਦਿਆਂਗੀ, ਸਰਕਾਰ ਫਰਮਾਇਆ ਆਇਸ਼ਾ ਪਾਕ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਵੇਖੀ ਇਹਦਾ ਇਹਦੀ ਜੰਨਤ ਪੱਕੀ ਹੈ, ਏਡਾ ਸੁੱਚਾ ਦੀਨ ਹੈ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਬਾਲਾਂ ਨੂੰ ਹਲਾਲ ਖਵਾਓ ਜੰਨਤ ਪੱਕੀ ਹੈ, ਜੰਨਤ ਜੰਨਤ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਅਲੀ ਪਾਕ ਫਰਮਾਨ ਨੇ ਸਾਰੇ ਹੁਣ ਦੱਸਣ ਮੈਂ ਕਿਹਨੂੰ ਕੀ, ਅੱਛਾ ਤੇ 10 20 ਖਜੂਰਾਂ ਹੋਣ ਤਾਂ ਬੰਦਾ ਭੁੱਲ ਵੀ ਤੇ ਜਾਂਦਾ ਨਾ, ਬਈ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਟਾਈਮ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਨਾ, ਉਹ ਕਿਹਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆਈ ਪਰਲੀ ਖਜੂਰ, ਕਿਹਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆਈ ਉਹ ਖਜੂਰ, ਕਿਹਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆਈ, ਅਲੀ ਪਾਕ ਫਰਮਾਨ ਨੇ ਜਦੋਂ ਮੇਰੀ ਵਾਰੀ ਆਈ ਮੈਂ ਇੰਜ ਉੱਠਿਆ ਤੇ ਇੰਜ ਹੀ ਆ ਗਿਆ, ਮੈਂ ਦੋ ਦਿੱਤੀਆਂ ਵੇਖ ਮੈਂ ਖਾਧੀ ਆਈ, ਫਾਤਮਾ ਖਾਧੀ ਆਈ ਤੇ ਮੈਂ ਆ ਵੀ, ਮੈਂ ਜਿਹਦੇ ਕੋਲੋਂ ਥੋੜਾ ਉਹਦਾ ਸਭ ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਵੀ, ਪਰੇਸ਼ਾਨ ਨਾ ਹੋਇਆ ਕਰੋ, ਇਹ ਲੰਬਾ ਸਵਾਬ ਦੇਣਾ ਪੈਣਾ, ਦੌਲਤ ਆਈ ਕਿੱਥੋਂ ਆਈ, ਕਿਉਂਕਿ ਨੈਬ ਵਾਲੇ ਤਾਂ ਮੁੜ ਵੀ ਛੱਡ ਦਿੰਦੇ ਨਾ, ਹੈ ਉੱਥੇ ਛੱਡਣਾ ਨਹੀਂ, ਉਹ ਲਿੱਤਰ ਪਰੇਟ ਹੋਣੀ ਹੈ, ਕਿਸੇ ਨੇ ਪੁੱਛਣਾ ਹੀ।
इस वास्ते उस भूखे बन जाओ, शुक्र करो अल्लाह दा करम है, मुतमैन अल्लाह रसूल दा करम। ये जेड़े तुसे जलसे च आ जांदे हो ना, तुसे सारे मुतमैन अल्लाह दा खास करम है। दौलत वाले बंदे कोल ते परेशानी ही होंदी है, हैं वो तो बेचारा औखा होंदा है। कई बंदे ते नमाज भी पढ़दे ने ते विच हिसाब करदे ने, बड़ी फिक्र नमाज दी, तुहानू अल्लाह पाक जजा देगा, तुसीं बड़े परेशान हो, नमाज कज़ा हो गई। उन्हें कहा जी रोला ये नहीं, मैं जो हिसाब करदा वो रह गया। इस वास्ते कईयां दा मिजाज इंजे नमाज च हिसाब नहीं करीदा, भुलियां गल्ला याद। एक बंदे ने ज़ियाउल उम्मत पीर मुहम्मद करम शाह नज़री साहब नूं आख्या, वो भी कोई सैकुलर लिबरल आई, आखण लग्या पीर साहब जदों मैं सुननी सा ना उदों मैनूं नमाज च गंदे गंदे ख्याल आंदे आ, ते जदों दा मैं हुण दुआ बणिया ना हुण मैनूं कदे ख्याल नहीं आया। फरमाया चंगी गल है, ठीक आखी। वह हुण सारे उलमा बैठ बाकी हैरान हो गए भी जवाब पीर साहब की दिता है। फरमाया ठीक आख रहे हैं, क्योंकि ख्याल जिहड़े आंदे ना बुरे बुरे, क्योंकि तेरे कोल ही खजाना, ते वह शैतान कोशिश करदा है नमाज दे विच लुट्टण दी। ते जदों तू शैतान दा पुत्तर बन गए, हुण तो शैतान तेरा पियो है, हुण उहने तैनूं छेड़ना थोड़ा है, इस्लाम इज्जत हर एक नु देंदा है, लेकिन इम्तिहान कदे कदे लैंदा है ते किसे किसे कोल लैंदा है। लेकिन जेड़ा इम्तिहान दे जाए मुड़ इस्लाम उदा कद एडा उच्चा करदा है कि वो कद किसे को लून कदे भी कमजोर भी नहीं होंदा ते वो मुकदा भी नहीं। जेड़ा इम्तिहान दे जाए जेड़ा ना देवे उदी वजह है तारीख जेड़ी है ना, इनू इंज ही समझ लो कि जिन्हें किसी मोकल नु काबू कर रहे हैं। पुराने बुजुर्ग तो कहने मोकल काबू कर रहे हैं, नमक की कोशिश नहीं खानी, अग की पक्की कोशिश नहीं खानी, बाबा जू रहने जो कोशिश कर रहे हैं, कब्रिस्तान चिल्ला कर रहे हैं, जी जंगल चिल्ले कर रहे हैं, मोकल नु काबू करने लिए पहले तो मोकल डरा देने यरकांदे मुड़ जो मोकल कंट्रोल हो जाए मुड़ मोकल में जी किमला जी उदो फिर नौकर बन जाए। इवें तारीख पहले यरकांदी है, मर जाओगे ठंडिया हवावां जे शैल जो बजदे गोलियां बजन गियां इत्थे जनाब ना ना लो ठक्को जाओगे मारे जाओगे जेल है दहशतगर्दी का परचा होना है। पहले यरकान दी है, जो बाबा खादिम तारीख नूं बुला के इंज रखदा है ते फिर तारीख कयामत तक बाबे दे बूहे तो बाहर नहीं जानी, क्योंकि कसम खुदा दी बाबे ने तारीख नूं मरोड़ के रख दिता है। नाराज़ते नहीं इस वास्ते तरीक कुर्बानी मंगदी है, जदों बंदा आ गया तो सुभान अल्लाह। इस वास्ते इस्लाम इम्तिहान कदे कदे लैंदा है, लेकिन जिदे को लवे खुश नसीब होंदा है, ओदी वजह असा मर जाना है। साडा किसी ने ना किसी कोई तारीख की किताब कढ़ना या कोई साडी किताब पढ़ के वेख लेना उन्होंने कि खादिम हुसैन भी सी फलाना भी सी डींगना, लेकिन बाबा खादिम तारीख इंज खड़ा होना है जीदी भी इंज जनाब बरका फलना ने खादिम हुसैन रजवी कौन और जिन्हें तूफाना ते हवावां दे सामने सीना तान के मुस्तफा दी इज्जत दा पारा दिता। इम्तिहान तो जरा डर गया हो गया। दुनिया का सब तो कमजोर चीज कुफर है, तो कुफर यरकांदा है, कुफर क्योंकि उसके पैरों तले है, कुफर फराड का ना है, धोखे का ना है, स्टाइल बदलता है, अंदाज बदलता है, माहौल बदलता है। इस्लाम सीधा सावा चलता है जनाब स्टेट, तो वो कुफर यरकांदा है, तो कुफर दे अगू सीधे खड़े हो जाओ। कुफर ओ गिद्दड़ है, उन यरकांदा पर भूखे मर जाओगे, मर जाओगे, की होगा तिजारत मईशत बंद हो जाएगी, की हो जाएगा, अमरीका नाराज हो गया। जरकान दा गिद्दड़ है ना, चातियां पांदे मोड़ मोड़ के पी पोजीशन है, भैया कुछ बाहर रखन ते मैं खावां। लेकिन जो बंदा शेर बन के कुफर दे सामने खड़ा हो जाए, खुदा दी कसम कुफर दे पैरां थले रेत है। तुसी आप सियाने बंदे अंदाजा करो, इमरान खान साहब साडा वजीर आजम है, माशाल्लाह बहुत चंगा वजीर आजम है। मैं इहो जिहा सियाणा बंदा पहले नहीं वेख्या।
55 रुपए तू चीनी 115 रुपए करके फिर 81 रुपए करके आंदे टीम नु मुबारकबाद देना। मैं कहा लख लाना दे, मैं कहा कमीने को चज दी तेरे परेशान तो नहीं हो गया जरा मूवी घुमाना पुत्र जी दे चेहरे ते 12 बजी है ओदा ते फोटो आना चाहिए। बेईमाना भाई तू मरे 115 रुपए ले आके ते फिर तू ड्यूटी काशी ते करके मुबारकबाद दे, तेरे वर्गा चवल भी शायद ही कोई मां जम्मे यार। हैं बंदे दा पुत्रा तेनू जरा तमीज समझंस नहीं है, कौम बिचारी मारी गई है। तो अर्ज कर रहे नबी दे प्यारे गुलामो, ये जिन्ना मर्जी टेल लावे कुफर टेंशन नहीं लेंदा, ते बाबे दी सिर्फ फोटो फेसबुक ते चाड़ दियो आईडी ब्लॉक हो जांदी है, ते फिर समझो ते सही बाबे दी तस्वीर ही कुफर कोल नहीं पे बचदी। قران اعلان کر رہا ہے ولا تغنوا ولا تحزنوا وانتم الاعلون ان كنتم مؤمنين ان يمسسكم قرح فقد مك القوم قرح مثله وتلك الايام نداولها بين जिन्हें सुभान अल्लाह की उन्होंने सलाम, जिन्हें नहीं आखी अल्लाह करे वो खत्म ते कुरान पढ़ी बे, ते जेड़ा उच्ची जुबान अल्लाह के अल्लाह करे ओदा पुत्र कुरान दा हाफिज बन के ओदे सामने मुसल्ले ते खड़े होके कुरान पढ़े। मेरे करीमा काले सलाम दे प्यारे गुलामो, इस्लाम कह रहे हैं तू परेशान नहीं होना, डॉलर दी उड़ान होवे पाउंड दी ऊंचाई होवे स्टॉक एक्सचेंज दी तेजी ते मंदी होवे करंसी उतर जाए चढ़ जाए परेशान नहीं होना, अमरीका बरतानिया दिया बहादुरिया वेख के घबराना नहीं है, ओ परेशान नहीं होना, कुरान आख रहे बस तुसा ईमान मजबूत रखना है, मुस्तहकम रखना है, पक्का रखना है, गुलामी है रसूल ते नाज करना है, मुहम्मद पाक दी नौकरी ते फखर करना है, आमना दे लाल दी गुलामी दा पट्टा गल सजा के तुसा परेशान नहीं होना, ये गल मेरी नहीं है, उलमा दी नहीं है, कुरान दा है, जे तुसा नबी दे नौकर हो नुसरत तुहाडे कदमां विच फतह तुहाडा मुकद्दर है। कोई परेशानी है ही नहीं, शर्त के होवे मोमिन मखलूक कीड़िया नु पत्थर च रिज़्क दे रहे, उन्हें उम्मत मुहम्मदी दा टुकर मुका देना, ओए अल्लाह नु प्यारे ने जेड़ा रब कीड़िया नु पिया देंदा है दे रे ओ इन्हां नु भुखा मारेगा। तुसां दसो दरिया विच किन्निया फैक्ट्रियां लगी हुई जिहड़ियां मछलियां पाल रही हैं, किन्निया मार्केटां ने दरिया विच पाल रही हैं कि नहीं, जंगल विच कितनियां दुकानां ने किन्ने हजारां लखां परिंदे पाल रहे ने कि नहीं, बंदियां नु रब भुखा मारेगा। कुफर इहो कुछ यरकांदा इकबाल की फरमा रहे ने, इकबाल फरमाते ने काफिर की ये पहचान के आफाक में गुम है, चिंता होया फिर दुनिया पीछे जगह जगह ते झूठी कसम चाहेगा फ्रॉड करेगा धोखा करेगा, काफिर की ये पहचान के आफाक में गुम है, मोमिन की ये पहचान के गुम उसमें है आफाक। रांदा वो भी दुनिया चे उन्हें टेंशन ही नहीं होती, उन्हें पता होता जिस रब रात दिता आज भी उन्हें देना, जिन्हें कल दिता आज भी उन्हें देना, पालना लगा हो बेनियाजे इस वास्ते कुफर दी अख तक ओ चांद है ओदी ख्याल है कुफर दा भी तुसा मोमिन बनो इंज दे बनो के रूह मुक जाए उंज लगे चेक कर दे ते मुसलमान भी बन गए उंज दे मोमिन बन गए ने, लोगों ने कोशिश की थी कुफर ने। तुसी दसो जेड़ा डॉक्टर मजदूर आदमी नु त्रै चार दवाइयां इजाफी लिख रहे मेडिकल कंपनी
ठेकेदारी कर चुकी है, दाढ़ी भी लेके बैठे है, तस्बीह भी लेके बैठे है, उमरे भी कर रहे है, हाजी साहब भी हजरत साहब भी सदवा रहे हैं, डॉक्टर ठेका करके बैठे किसी कंपनी नाल, गरीब मजदूर नु 300-400 दा टीका इजाफी लग रहे है। दस सौ उस बगैरत नु की आखी है, उस तो बड़ा कुबे हया है जेड़ा दुध च मिलावट पे करदा है, उस तो वड्डा जालिम जेड़ा घी च मिलावट कर रहे है, जेड़ा चीनी च मिलावट कर रही है, जेड़ा मिर्चा विच मिलावट कर रही है, जेड़ा झूठ बोल रहे है, फराड कर रहे है, धोखा दे रहे है, उस तू बड़ा बदनसीब कौन है। ओ जितनिया मर्जी नमाजा रोजे हज ज़कात पेश करे, जेड़ा मखलूक नल दो नंबरी करदा अल्लाह नू पसंद नहीं है, क्योंकि इबादत माफ करन वाला है परवरदिगार, जेड़ा लोगा नाल जुल्म ओ सितम करदा है, जेड़ा जनाब इंज दुध बना के जनाबे अजीब गरीब किस्म दिया चीजा पा के बनावटी जाली दुध बना के मार्केट वेख के लोगों नू तबाह कर रही है, जेड़ा जाली दवाइयां बेच रहे है, जेड़ा जनाबे वाला बेहयाई बदकारी फहाशी उरियानी बन पे फैला रही है, जेड़ा बेगैरती नू फरोग पिया देंदा है, ओदा ईमान नल की ताल्लुक है। फिर उन्हें यही कहना है, ए भी फलाना भी ठीक नहीं, ढीगड़ा भी नहीं है, ओ भी नहीं है, ईमान दा तकाजा ए है तेरा एक बाबा अरब तू बर्रे सगीर दा रुख करे, ओदे किरदार दे नूर नाल 90 लाख लोग मोहम्मद दे नौकर। इस्लाम दा नूर ते ए वे जो मोमन दा इस्लाम की प्रोफेशनल मोमन हर बंदा ही दा दप्पे ते लगे है। लेकिन याद रखना उस्ताद नु दा लाना सौखा, अम्मा बाबे चौधरी मलिक खान पीर नु दा लाना सौखा, अल्लाह रसूल नु दा नहीं लग सकदा। बंदा जेड़ी शय वो करे अल्लाह नु पता है अनुदान नहीं लग सकता। हुण तुसीं वेखो हराम दा एक लुकमा बंदा खा लवे 40 दिन ओदी दुआ कबूल नहीं होंदी, ते इत्थे लखां दे इज्तिमा होंदे ने ते मंग मंग दुआवां थक गए आ। पोजीशन ते है, वेखणी ते पैगी की खा रहे आ असीं, की खा रहे पता है। हुण मैं वेखे कई बंदे, अच्छा पिंडा वाले नहीं खा दी, कसम तकलीफ होंदी, ट्राली जा रही है इंज भज के गन्ना खिंचणगे, ये नहीं पता भाई हराम पे खाने, जल्दी हो ट्राली तू रुकी हो ट्राली तू बगैर इजाजत को गन्ना पटना किसे दा गन्ना खोना ओ खाना हराम खाना है। असि समझते नहीं, मिजाज ही नहीं, पता ही नहीं, कदे पूछे नहीं। अच्छा तो फिर केड़ी शाय अल्लाह ने केड़ी नेमत नहीं दी, खाना भी नहीं होता बाजूकात, लेकिन खिंचन की आदत जरूर है, भावे बंदा थले ही आ जाए। इस वास्ते मिजाज बदलो, स्टाइल बदलिए, लोगों को पता चले सोबर कौम है। यूरोप वाले की पोजीशन है, थोड़ा जिहा उन्होंने कोई गल हो जाए तो उन्हें ना लिया सॉरी, लो सानू सॉरी तुसा करवा के, पाकिस्तानी कौम नू लम्मा पा के कुटो मोड़ भी सॉरी नहीं, आंदे नहीं तुहानू गलती लगी है, मोटर वे वाले आंदे जनाब 160 दी स्पीड आई, आंदे नहीं तुहाडे कैमरे नू नहीं पता, जब तक वेख के फिर मुड़दे ने फिर आखणगे सॉरी, अल्लाह दे बंदे पहले ही मन गए। साडा मिजाज चेंज, फ्रांस दा बाइकाट करो, जरूर करो, करना चाहिए, ईमानी अलामत है, लेकिन उधर कसम खुदा दी डुब के मरण नू जी करदा जदों आंदे ने जनाब ओदा बाइकाट करिए, दसो खालिस चीज केड़ी है जिहड़ी लई है पाकिस्तान, शर्मिंदगी होनी है। इस वास्ते मेरे करीम आका अलैहि सलाम दे गुलाम होसन नवी नस्ल की दे हवाले करके जा रहे हैं, की फिक्र दे रहे हैं नवी नस्ल नू, नवी नस्ल नू दसिए झूठ तू बचना, फराड तू बचना, धोखे तू बचना, पड़ोसी दी मां बेटी भैन ते गंदी नजर रखन तू बचना। ओ नौजवानो, जेड़ा किसे दी मां बेटी ते गंदी नजर रखे ओदी धी भैन किसे कोल नहीं बच सकदी, अगर तुसा चाहंदे हो तेरी मेरी बेटी दी इज्जत दी हिफाजत होवे फिर किसे दी बेटी दी इज्जत दी हिफाजत तू कर, तेरी मेरी बेटी बच जाएगी झूठ तू छोड़ दे, फराड छोड़ दे, मक्कारी अयारी बेहयावा बदकारा दी यारी छोड़ दे, आ कदम कदम ते रब नू राजी करिए, फिर कसम खुदा दी जमीन सोना भी उगलेगी, आसमान रहमतां दे बदल भी बरसाएगा। साडे आलम ए हुंदा है चंगा भला सियाणा बंदा फजर नू बाज़ुकात असीं वेखे कुरान पढ़ रहा हुंदा या तिलावत कर रहा हुंदा या तस्बीह कर रहा हुंदा, ते कोई बंदा बेचारा आ जाए उधार मंगण वाला या मिलण वाला, निके बाल लोंदे जाके उन काम बाजी कर कोई ना, चंगे काम करण नाल करदे करदे विच नाल आ जांदे है, ओनू आ कब्बा कोई नहीं। हुण तुसीं दसो भई जिहड़ा वड्डा बाल हो के ओने फिर ओने तां पटाखा ही बणना,
ਜਿਹੜੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਨਿੱਕੇ ਹੁੰਦੇ ਆ ਦਾਸ ਸਿਖਾਏ ਨੇ ਉਹਨੇ ਵੱਡੇ ਹੋ ਕੇ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਨਹੀਂ ਬਣਦੇ ਯੂ ਕੁਝ ਬਣ ਜਾਂ ਨਵਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਬਣ ਗਏ ਜਾਂ ਚਾਚਾ ਜ਼ਰਦਾਰੀ ਬਣ ਗਏ ਔਰ ਵੱਡੇ ਹੋ ਕੇ ਇਮਾਮ ਨੂਰਾਨੀ ਤੇ ਬਣਨ ਨੂੰ ਰਿਹਾ ਨਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮਿਜ਼ਾਜ ਆਪ ਚੇਂਜ ਕਰੀਏ ਨਾ ਜਦੋਂ ਬੱਚੇ ਨੂੰ ਆਖਿਆ ਝੂਠ ਨਹੀਂ ਬੋਲਣਾ ਬਲਕਿ ਉਲਮਾ ਇਹ ਤੱਕ ਲਿਖਿਆ ਸਰਕਾਰ ਦੇ ਫਰਾਮੀਨ ਦੀ ਰੋਸ਼ਨੀ ਵਿੱਚ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਜਿਹੜੀ ਮਾਂ ਬੱਚੇ ਨੂੰ ਰੋਂਦਾ ਵੇਖਿਆ ਕਿ ਚੁੱਪ ਕਰ ਪੁੱਤ ਆ ਰਿਹਾ ਬਿੱਲ ਆ ਰਿਹਾ ਡੋਗੀ ਆ ਰਿਹਾ ਇਹ ਵੀ ਕੂੜੇ इस्लाम ते बड़ा स्टेट दीन है इस्लाम बड़ा सोना सुच्चा दीन है इनु ऐसे सुच्चे अंदाज ना लिए खैर ते बरकत हमेशा मुकद्दर होवेगी अल्लाह दियां रहमतां अल्लाह दियां बरकतां दियां ने इरशाद ए खुदावंदी है परेशान ना होना मरदे भी नहीं हो किसे कोल हरदे भी नहीं हो बस तुहाडा कम है हक बयान करना फिर कुफर डरेगा खौफ जदा होवेगा फिर तुसा सच्ची बात करोगे मुहम्मद पाक दे दीन दी बरकत होवेगी फिर इस्लाम फैलदा चला जाएगा कुफर सुकड़दा चला जाएगा जदों डंडी मारांगे धोखा करांगे फराड करांगे फिर सारा कुछ खत्म हो जाएगा मेरे नबी दे प्यारे गुलामो ते रब ने वादा कीता हो वल्लजी अरसल रसूलहु बिल हुदा व दीनिल हक बदकलामी छोड़िए ताकि अल्लाह तेनू मैनू दीन दे खलबे दा बरजरिया बना देवे मरण तो बाद कौम आवे उन्होंने मरण तो बाद कौम आवे चंगाइया करे ते फिर ओदे नाल दीन नू गलबा होवे अल्लाह तैनू मैनू जरिया बना देवे नौजवानों अगर चांदी ओ मिजाज बदले फिक्र बदले फिर आओ इस माशरे नू रल के समारीए अज जेड़ा बंदा किसे दी बेटी लैण लई जनाब जनाब निकाह लैण लई अज ओ दी जनाब जहेज दी डिमांड करदा है उस बेहया बदकार उस कमीने इंसान नू आओ क्रिटिसाइज करिए ओ नौजवानों जेड़े रब ने तुहानू मैनू घर दे दिता है उन्हें बेड भी दे देने उन्हें सिलाई मशीन भी दे देनी है वाशिंग मशीन ते फ्रिज भी दे देनी है जिस गरीब आदमी ने तेनू मैनू तेरे मेरे भाई बेटे नू अपने जिगर दा टुकड़ा दे दिता है बाकी केड़ी चीज दी तमन्ना है आओ नौजवानों जदों किसे जहेज तो बगैर किसे गरीब दी धी नू रुखसत करके इज्जत नाल घर ले आओगे तुसा एक लैके आओगे कल तुहाडियां दो चार बगैर जनाब जहेज इज्जत नाल रुखसत करोगे माशरे नू चेंज करन दी मनसूबा बंदी करो असा बुद्धू नहीं आ जानवर नहीं आ हाथ ते हाथ रख के खा पी के बंदरा दे जानवरा तरह मर जाइए टुर जाइए माशरे नू चेंज करिए स्टाइल बदलन दी कोशिश करिए अपने मां बाप नू आखिए रिश्ता तुहाडी मर्जी दा जेकर जहेज नहीं लेना ताकि अगले नू पता लगे मुहम्मद पाक दे गुलामां दी कौम है इन्हां नू गरीबां दा एहसास है यतीमां दा एहसास है इहनू जनाब बेवकान दा एहसास है जदों तू मैं गरीबां दा एहसास करांगे रात नू रोटी खाण लग्गियां सोचांगे पड़ोस च कोई भुखा ते नहीं है ईद ते वेखांगे पड़ोस च कोई गरीब ते नहीं है जदों लोकां दा एहसास करांगे मेरा रब तेरे मेरे ते रहमतां दा मीं बरसाए कोई तो बुनियाद रख जाइए सही मरते जाना ये केड़ा पता है कदों मरना कोई तो बुनियाद रख जाइए मेरे बुजुर्गो अल्लाह ने तुहानू इज्जत दी है वकार दिता अपने अच करो रिश्ते बिगाने अच करो पहले दस दो पुत्र नू समझा दो बच्चा अल्लाह तैनू रिस्क देवेगा आ मैं तेरे लिए रिश्ता वेख्या लेकिन मैं पुत्र जहेज नहीं लेना किसी गरीब दी धी महरूम न रह जाए खुदा दी कसम अज धी जमदी है तो बंदे क्यों परेशान होंदे ने क्योंकि उन्होंने पता है किस बेहया माशरे विच मैं धी नू रुखसत किवें करां अगू एडी कुत्ती
उस गरीब ने पता नहीं किदे किदे को उधार पिन के ते तेरे मेरे टुकर दे इंतजाम किया। मुड़ियो जे कमीने लोग भी होंदे ने जनाब, सारी जिंदगी उस दीन उताना मिलदा, तेरा पियो तो टुकर ही नहीं दे सकया। लानत हो जे पेट दे उत्ते जेड़ा टुकर ले पलदा फिरदा, जिन्हें जिगर दा टुकड़ा दे दिता, पता जे मजदूर किनिया मेहनत नाल अपनी दीन रुखसत ओदे हाथ पीले कीते ने। मैं कुछ ऐसे लोग भी वेखे ने बेहया बदकार दरिंदे, एक एक दीन नु जनाब वेखन जा रहे जी, रिश्ता सात बंदे घर दे जा रहे हैं जी, गरीब आदमी कुकर पका रहे हैं, पांच सात दस डिशां पक रही ने, फिर एडे बगैरत होंदे ने वापसी ते आके सानू रिश्ता पसंद नहीं। तैनू पता है तेरे इस लफजा खान नाल गरीब दी धी किन्नी वारी मरी होनी, एको भेड़ बकरी है। माशरा साडा इस कदर करप्ट हो चुका है, मुसलमान नमाज़ां भी पढ़ी जा रहे हैं, उम्रे भी कीती जा रहे हैं, हाजी भी हैं, सूफी भी हैं, मौलवी भी, ये माशरा कदों संवारा है, किदी जिम्मेदारी है? तू तो मैं बुनियाद नहीं रखेंगे तो किदे को, अंग्रेज को लगाओगे, सिखा ईसाइयों को तवक्को रखोगे, तू तो मैं बदलने, अल्लाह ने तैनू मैनू ताकत कुव्वत दी। इकबाल फरमांदे ने गैरत है बड़ी चीज, जहाने तगो दो में पहनाती है दुर्वेश को ताजे सरदारा, अफराद के हाथों में अकवाम की तकदीर, हर फर्द है मिल्लत के मुकद्दर। मैं अगले दिन पढ़िया जिगर, कसम खुदा दी पास पास हो गया, एक गरीब दी धीन है ओदे ओनू वेखण वास्ते लोग आंदे रहे। पंजवी वारी जदों आए ना ओनू वेखण कोई रिश्ता, पहले बारे आए उस बच्ची ने रिसीव किया घर वालिया ने जी, रोटी सानू पका के दे, चाह बनाई, चाह बना के आई, उन्हें रिजेक्ट कर दिता। दूजी बारी आई बच्ची, फिर दूजा जिहड़ा रिश्ता आया रिसीव किया, त्रीजा बच्ची दे लहजे च कलाम, अगली बारी जदों रिश्ते आया बच्ची फिर दरवाजे च रिसीव करके अगे सर्व किया, पंजवी बारी जदों रिश्ता आया ना जिवें अंदर वड़न लगे, बच्ची ने उन्होंने जुतियां उतारियां, जुतियां उतार के उन्हें साइड ते रखियां। खिदमत भी पता नहीं शायद गरीब दी धी जम्मी दलील होने लगी है। पंजवीं बारी जदों आया उन्होंने जुतियां उतार के साइड ते रखियां, आखिर जांदे उन्होंने कहा ये कमली ते नहीं है, ये तो जुतियां पांच साड़ियां जुतियां लांदी फिरदी है, कमली ते नहीं है। इस गल करन तो बाद वो गरीब दी पक्खे नाल झूल के उन्हें एक निक्की जी पर्ची रखी, अब्बा एंदा तेरी गुरबत दा मजाक कोई नहीं उड़ाएगा। की जवाब देंगे परवरदिगार नूं उस माशरे दा हिस्सा ऐ? दो चार दिन तो पहले पढ़िया कसूर अंदर पांच बच्चे रक्षा ड्राइवर अपने नहर च छोड़ दिते, क्यों छोड़ दिते? ये तो गुरबत तार तार होए, हुक्मरानी दे चस्के ले ओदा कोई रिश्तेदार नहीं होंदा जेड़ा ओदी गुरबत दूर करे। मेरे मरण तो बाद मेरीयां जुमरातां जो करनियां जे ते मैनू जिंदगी च मैनू की सुख दित्ता जे? मरण तो बाद को कबल चुकी फिर देखो छू हाल हाल पाके आ रहे हैं, बड़ा चंगा हाफिज साहब, सूफी साहब, अलामा साहब, चौधरी साहब, पहले चौधरी नाल की था। मेरे माशरे दे बदकार लोगों नूं ये पता है पड़ोसी दी धी किथे जांदी है, बाजार जा रही है, मां बहन जा रही है, एक कमीने नूं पता है, ये पता नहीं है कि मेरे पड़ोसी दी धी दे सिर ते चांदी क्यों आ चुकी है, जायज दी लानत दी वजह तो अब्बे दे सिर ते बोझ बन चुकी है। कदे गैरत आई है मैनूं कि मैं 10-20 हज़ार 50 हज़ार लाख रुपया ओहदे प्यो नूं चुप करके दिया, चाचा जी बेटी नूं रुखसत कर दो, अज तू किसे दा इंतमाम कर, कल नूं रब तेरे लई वेखी दरवाजे करवाते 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 करवाते। पिछले दिन एक शादी ते गया, उत्थे 200 करोड़ खर्चा आया, एक शादी 2 अरब रुपए हजरत साहब उत्थे शादी दी खर्च ने शिरकत की थी, टुकर पानी पाड़ के जनाब उन्होंने लॉलीपॉप दे के वापस आए ने। काश हजरत साहब उठ जाते उन बदबख्तों को, ए इनल मुबज्जरीन कानू इखवान शयातीन, फजूल खर्च शैतान दा भाई है, ये तुसा 200 करोड़ रुपया जेड़ा खर्च किया, 35 करोड़ सिर्फ टेंटा वाला लै गए, कैटरिंग वाला 35 करोड़, वो मौली साहब जेड़ा सरकारी मौलवी हर हुक्मरान नाल फिट होंदा है दिमाग तरह, वो मौलवी जरा टस्ट मस नहीं होया, उत्थे जनाब लॉलीपॉप दे के जप्पियां जुप्पियां पा के 10 लाख रुपए का लिफाफा जेब च पा के डिकार मारदा वापस आ गया। उन्होंने ये आंदा भाई ये 200 करोड़ अगर पाकिस्तान दे विच 27 लाख बच्चियां ओने जिहड़ियां बुढ़िया हो चुकियां ने, बुढ़िया हो चुकियां ने, शादी की उम्र तो क्रॉस कर चुकियां ने, सिर्फ गुरबत की वजह तो अगर यही उन्होंने होंगे तो कम अज कम 6 लाख बच्ची रुखसत हो सकती। मेरे नबी दे प्यारे गुलाम हो, अल्लाह ने हर शै देनी है ते दित्ती है, लेकिन कुछ ऐद करो, सोच लो जदों तुसा सोचना है सब शै खैर ही खैर हो जाए। मेरे पाक
پاک نبی دے پیارے غلاموں دین کردار دے ذریعے پھیلان دی کوشش کریے آؤ قسم خدا دی بابا خادم حسین رضوی نہ تلوار پکڑیے نہ کلاشن پکڑیے نہ بندوق پکڑیے نہ گرنیٹ پکڑے آئے نہ پھر 16 دسمبر نو پشاور والے شہید ہون والے بچیاں تے اتے اٹیک کیتا ہے نہ انہیں آرمی تے چک پوسٹ تے اٹیک کروایا ہے نہ جناب پولیس ملازمت تے اٹیک کروایا ہے نہ سکولہ کالجہ تے دھماکے کروائے نے لیکن خادم حسین رضوی عالم کفر او دے کلو خوف زدہ کیوں ہوئے کیونکہ انہیں ہی کو گل دسیے دھوپ ہوئے یا چھاں بس تسا میدان چوک تے سڑک تے چوراغا تے آکے آکھڑ لبائی کا یا رسول میرے نبی دے پیارے غلاموں اچھا پھر لوگ کی آنے نے جدو ان دی گل کرنے آنے لوگ آنے نے حضرت صاحب چشتی صاحب علامہ صاحب قادری صاحب حاجی صاحب رائے صاحب چھوڑی صاحب حالات ٹھیک نہیں ہیں حالات ٹھیک نہیں ہیں وہ یہ اندھی نہیں کری دے حالات ٹھیک نہیں اسا کہ حالات ٹھیک کدو ہونے نے دسو حالات کدو ٹھیک ہونے نے یہ حالات ٹھیک نہیں ہیں میں آیا تے میرے گل ہار پائے دے میں حضور دا ذکر کر رہا ہوں پیسے سٹ رہے حالات خراب نہیں دین دا نام ہے لے ہے میں نے استقبال کی تا جے پروٹوکول دیتا جے نعرے لائے جے اٹھے ہو بزرگ بندے میری جوتی چک کے رکھ رہے سو اس تو وقت کیڑا وقت آنے بھائی ایدے وچ کوئی شک نہیں اسلام نو خطرہ ہے لیکن سانو تے تسی عزت پہ دیندے ہو تو آنے کول تے سگا پتر 50 روپے اضافی منگے تے وہ اکھاں کٹ دے ہو پہلے والا 50 کتے تواڈے بالا دی ماں تواڈی رفیق ہے حیات تواڈی خدمت کرن والی 100 اضافی منگے پوچھدیو کہ نہیں پہلے والے کتنے فضول خرچ ہو گئی ہے مولوی تو پوچھ دے نہیں جے ناک کان پوچھ دے نہیں جے پیر نو پوچھ دے نہیں جے پیسے سڑ دیو اے دا مطلب ہے حالات اسلام والے تے ٹھیک نہیں نہ ساڈے مسلماناں دا مزاج ٹھیک نہیں ہے ایڈی عزت ہو گئی اسلام دے ناں تے مڑ دسو تساں ہر شے لٹاؤ تے جے تو ساڈے کول دین قربانی دا ٹائم منگے مولوی گھروں نہ نکلے پیر حجرے چوں نہ نکلے ناک کان کوٹھی چوں نہ نکلے میں بے غیرت نہ کہتا حضرت صاحب او بولو مرد سو سے حالات کی نے حالات حسن ہیں نہیں بھی خراب لیکن میری بغیر کی میری سستی نہیں وجہ تو نے جب میں ٹھیک ہو جاؤں کیونکہ کفر دے ایجنٹا کوشش کرنی اپنی کوشش کرنی وہ نہ دے پیچھو بھی ہے نا وہ اغیار آلے نے میں احمد مختار آلان تے ساڑی جنگ تے ہے نا وہ انہیں امریکہ خوش ہوئے میں انہیں مدینہ آلہ خوش ہوئے ہولی ہولی بولو او اندے نے فرانس راضی ہو جایا سانیا نہیں حسن اندر نانا راضی او اندے نے یہودی خوش ہو جایا میں نزانیا نہیں یہودی جانن سعودی جانن محمد عربی دے نوکر کل بھی نبی دے آج بھی نبی ویلا یاد کرو جدو میرے نبی نے اعلان فرمایا حضور نے فرمایا لوگو میں اللہ دا نبیاں اپنے چھوڑ گئے کوئی پتھر مار رہی ہے کوئی رخ پھیر رہی ہے کوئی توجہ گھٹا رہی ہے 10 سال دا بچہ کھڑا ہو کے آندا ہے آقا جتھے تہاڈا اشارہ ہوئے علی خون پیش کرے گا علی بچے کٹائے گا علی نسلاں کٹائے گا جدو مصطفیٰ نے اعلان کیتا خدیجہ الکبریٰ حضور دی غلامی وچ آ گئیاں ادو حالات ٹھیک نہیں سن جدو نبی نے اعلان کیتا حضور دی غلامی دا دم بھرن والے سارے بیگانے اپنے ہک ہک کر کے کوئی ہولی آ کے کوئی چھپ چھپا کے نبی دا کلمہ پڑھ رہی ہے کسے نو ماں کٹ رہی ہے کلمہ نہ پڑھ کسے نو پیو کٹ رہے کلمہ نہ پڑھ کسے نو رشتہ دار چھوڑ رہے نے او کلمہ کیوں پڑھے سانو تے چھڈ دے نہیں پیار کر دے نے بھاوے مذاق اڑاندن پتر مولوی بن گیا مسیح تڑ بن گیا صوفی بن گئی ہے لیکن او کیا وے اندن مسیح تڑ کل دعا کراؤ صوفی کل دعا کراؤ تہجد گزار کل دعا کراؤ مولوی کل دعا کراؤ اوے اسا کیو جے موقع چ وی اگر دین دا کم نہ کران گے تے کدو کران گے لیکن قسم خدا دی اوے لا سوچ لے جدوں میرے نبی اعلان کیتا ابو بکر صدیق محمد پاک دی غلامی وچ آیا عرض کردا اے آقا میرا دل کردا اے مکے دا چوک تے چوراغا ہوئے میں تہاڈی عظمت دا اعلان کراں ابو بکر نے جا کے آکھیا لوگو
मेरा मुहम्मद अल्लाह दा सच्चा नबी इन्नी गल करन दी देर आई किसे ने लक्कड़ मारे आ किसे छोटी मारी किसे डंडा मारे आ किसे पत्थर मारे आ अबू बकर भी सुन लो मस्जिद दा इमाम नहीं है ए पिंड दा मौलवी नहीं है अबू बकर मक्के दा चीफ जस्टिस भी है कबीला तैन दा सरदार भी है बैनुल अक्वामी ताजर भी है ए जदो अबू बकर पाक ने नारा मारे आ लोगा तशद्दुद कीता धक्के मुक्के दित्ते भुल गए ओहदा की है मनसब की है क्योंकि उन्हें दीन कबूल नहीं है तू डॉक्टर बन जा लेकिन दीन दी गल करेगा लोग आखनगे मौलवी है इंजीनियर हो के गल कर लोग आखनगे मौलवी है तू चार्टर्ड अकाउंटेंट बन के गल कर आखनगे मौलवी है तू जज बन के गल कर आखनगे मौलवी है तू जर्नल बन के गल कर लोग आखनगे मौलवी है और वजह की है जब दीन दी गल दी है कुफर नु परेशानी होती है अबू बकर सरदार भी है तैन दा चीफ जस्टिस भी है लेकिन अबू बकर नु जदो कोप कीता निशाना बनाया तशद्दुद कीता अबू बकर जमीन ते गश खा के डिग गया कबीले च गल फैल गई ओ तैम वाले ओ मर जाओगे तुहाडा सरदार नु लोगा कुटिया है कईयां लिबरल लोग आख्या कोई बात नहीं असां जो आख्या ओदे नाल यारी ना ला कुट पैंदी है असां जो आख्या मुहम्मद दी गल ना कर तशद्दुद होंदा है ओ वी चौकां ते सड़कां ते नारे लांदा गई हुण वेख लवे लेकिन मां ते मौत दी है जब मां नु पता लग्या मेरा पुत्र अबू बकर खून नाल लथपथ है अम्मा दौड़दी भजदी होई आई है अबू बकर दा सिर चाके झोली च रखया है झोली च सिर रखे लड़खड़ांदी ओ वजूद नाल बुढ़ी अम्मा अबू बकर नु कुछ दिए वे बच्चा पीड़ किथे दर्द किथे अबू बकर कपकपांदी जुबान नाल अर्ज करदा है अम्मा मेरे आका दा की हाल है मेरे मदनी दा की हाल है मेरे मौला दा की हाल है मां दिया पुत्रा इस हाल च ओदियां गल्लां करना है पुत्रा ए हाल ओदियां गल्लां दा है पुत्रा मैं तेरा पै पुछनी हां अबू बकर दे नम्मा मोमिन अपनी गल नहीं करदा मोमिन ते तख्ता है दार ते चढ़ के भी यार दी गल करदा है कर कर हा रसिंगार वे सावल मोयानू ना मार मोयानू ना मार कर कर हा रसिंगार वे सावल मोयानू ना मार ए तरस पवे जे मन तेरे आ जावी कभी वेड़े मेरे दे मा तन मन वार वे सावल मोया नू ना मार मोया नू ना मार इश्क तेरा हो जीण नी देदा इश्क तेरा कुछ करन नी देदा इश्क तेरा हो जीण नी देदा मरण नी देदा दे सा तन मन वार वे सावल मोया नू ना मार आजम यार करन लई राजी कई वारी असा जान दी बाजी दित्ती जान के हार वे सावल मोया नू ना मार वे सावल मोया नू ना मार दिल के पलो कर कर हा अरे सिंगार वे सावल मोया नू ना मार और रिश्वत वाले नू की पता नबी कौन है सूद खोर नू की पता नबी कौन है मैं काजी मुमताज नू पत्ते लावण वाले बेगैरत नू की पता नबी कौन है आसिया मलूना ओए रसूना दे हवाले करन वाले बदबخت नू की पता नबी कौन है जे नबी दा पूछना है फिर काजी मुमताज नू पूछ ले या खादिम हुसैन बदकार नू की पता नबी कौन जिने वेखी जिने हुकूमत वेखी इक्तदार वेख्या रिश्वत दे पैसे वेखे दस जेड़ा मजदूर 8-10 हज़ार मजदूरी कमावण वाला महीने दी जेड़ा सरकारी अफसर 2-2.5 लाख तनख्वाह लेके 8-10 हज़ार कमावण वाले मजदूर कोलू अपनी कुर्सी ते बैठ के रिश्वत मंगे उस कमीनी मां दे पुत्र नु की पता के दीन की है नाराज ते नहीं हो जदों गरीब आदमी अपनी जी दा जायज वेच के रिश्वत देवे
मां अपनी धी का जहेज वेच के पुत्र नु तालीम दिलावे मुड़ नौकरी लगन लग्या लख दो लख रुपया धी का जहेज वेच के रिश्वत देवे ते रिश्वत लैण वाले बेगैरत नु की पता उस कमीने नु की पता हराम खोर नु इस्लाम की है ते गुरबत की है। जदों गल पुछो दीन नु इंज भौंकदे ने कूली कुत्तियां तर हरजा शराई करन जे दीन ते उहनां दा दीन नाल की कर लो के दीन वाले है बैठे तवज्जो है कि नहीं क्योंकि अल्लाह पाक अपने दीन दे नाल गैरतमंद बंदे नु पसंद करदा है बेगैरत बंदे नु तो पसंद नहीं करदा नाल की आखन ओ छड दा परे असीं तेरे तो ज्यादा आशिक रसूल वाह वाह इंज फिरदे ने आशिक रसूल जेड़ा मसीह का तू स्पीकर उतार रहे मैं आशिक रसूल जेड़ा मिलाद दी इजाजत कैंसिल कर रहे मैं आशिक रसूल वाह जेड़ा गरीब का हक पे मार दे मैं आशिक सूद ते कारोबार करने वाला ना मैं आशिक जेड़ा रिश्वत पे लें दे मैं आशिक रसूल जेड़ा मेहराब मिंबर दे मार रसूल नु पकड़ के जेल च सुट दे हुजूर दा नाम लैण ते ओ भी कुत्तां दा आशिक रसूल जेड़ा रातां नु दीवारां टप के चादर चार दीवारी दे तकद्दस पमाल करके हुजूर दे मुसल्ले दे चौकीदारां नु फड़ के जेल च सुट रहे ओ बेहया ने मैं आशिक रसूल ਜਿਹੜਾ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦੀ ਤਰਮੀਮ ਤੇ ਸਿਰ ਪਿਆ ਕਰਦਾ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦਾ ਕਮੀਨਾ ਬੇਗੈਰਤ ਮੈਂਬਰ ਉਹਨੇ ਮੈਂ ਵੀ ਆਸ਼ਿਕ ਰਸੂਲ ਜਿਹਨੇ ਮਮਤਾਜ ਕਾਦਰੀ ਨੂੰ ਫੱਟੇ ਲਾਉਣ ਦੇ ਸਹਿਮ ਕੀਤਾ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਆਸ਼ਿਕ ਰਸੂਲ ਹਾਂ ਆਸ਼ਿਕ ਰਸੂਲ ਹੈ ਵੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਸ਼ਿਕ ਰਸੂਲ ਹੈ ਹੁੰਦਾ ਕੋਟ ਲਖਪਤ ਜੇਲ ਚ ਕੱਢੋ ਬਖਤਰ ਬੰਦ ਗਾਡੀ ਗੱਡੀ ਚ ਉਤਰੇ ਮੁਸਕਰਾਹਟ ਦੱਸ ਰਹੀ ਹੋਵੇ ਹੱਥ ਚਾ ਕੇ ਆਖ ਰਹੇ ਹੋਵੇ ਲਬਾਈਕ मेरे नबी दे प्यारे गुलामों इश्क दा नाम है बंदा हर वेले अपने हकात मौला दी गल करदा इश्क की है इश्क ते होंदा है बंदा जलवत भी खलवत भी ताकत भी माल भी दौलत भी हर शै नबी दे नामे लावे इश्क ते दा नाम है सुनो आशिक की होंदा है हुजूर दे दो सहाबी जा रहे ने एक दे पैर च तकलीफ होई है नाल दे नु पुछदा कोई हकीम दस्या तबीब दस्या ओने आखिया उज़ुर इमाम बुखारी ने अल अदब अल मुफरद अंदर लिखे आए सहाबी ने सहाबी नु आख्या ओनू याद कर जिदे नाल इश्क करना है इश्क करना है इश्क करना है सहाबी ने अम्मा अब्बा भाई दोस्त लीडर दा नाम नहीं लिया फौरन दे बकौला या मुहम्मद हुजूर दा नाम लिया दर्दा खत्म पीड़ा खत्म तकलीफा खत्म क्या की गल है अगर तुहानू नहीं पता एक हर्फ ओ सजन दे इन्ना दा सानू दिसदा वांग कुरान ओ सूरत यार दी वेंदियां रेणा ओ सब अमला दी जान हर दम याद सजन विच रहना साडा एहो वरद ज्ञान ओ आजम साडा दीन की पुछना साडा एहो ही दीन नारे तकबीर नारे रिसालत नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे गौसिया ताजदार खत्मे नबूवत उलमाए अहले सुन्नत जाग रहे हो हौली हौली बोलो इस कैवे नहीं हुंदा मैं भी आशिक हां असी भी जनाब हुजूर दे आशिक हां वाह जी वाह जी हुजूर दा आशिक इंज नहीं हुंदा गल्ली बाती नहीं हुंदा ओ ते दसदा अबू बकर पाक नु आख खुबे मोरे खुबे मारे मुंह च नक च खून अम्मा ने पूछा वे पुत्रा की हाल है अम्मा मेरा ना पूछ मेनू आका दा गाल दस मेरे आका दा दस की हाल है हुजूर दा की दा ऐसा दौर आई कि उठ किसी नु को गल पूछ नहीं सकदा जेड़ा पूछदा लोग उनु कुटले
کیونکہ کفر تکڑا ہی اس ویلے حضور تے آغاز کر رہے سن دین دا کافر تکڑے سن چودھری ملک خان وڈیرے سارے او شاہ ابی طالب دے تے گلاں نے سنی انہاں نے سوشل بائیکاٹ کیتے کیڑی ابو طالب کول آ گئے انہاں کے گل سن جناب سردار وی تو اپنے پتر نو سمجھا لے نواں کام شروع کر رہے اونوں آکھ بھائی ہر لیڈر دی کوئی نہ کوئی خواہش ہوندی ہے یہ پیسے دی طلب سن تساں اینوں آکھو بھائی سانوں پیسہ دسے اساں نہ جتنے تاجر ہیں اسی وعدہ کرنے ہاں تجارت اسی کریں گے مخصوص حصے نوں دیاں گے کم بھی کوئی نہ کرے گھر بہ جائے ساڈے مال دی تجارت اسی اینوں ایدے کول بطور امانت رکھاں گے پونے کے لیکن سانو کرٹیسائز نہ کرے ساڈا جڑا سسٹم ہے اودے وچ ڈسٹربنس نہ کرے کفر نوں شروع تو اے سسٹم جڑا ہوندا نا بغیرتی والا اینوں بچاواں سسٹم کو نہ چھیڑو سسٹم کو صبح 4 بجے تو لے کے 9 بجے تک سیلنگ کرن والے بے غیرتوں میں پوچھنا چاہنا مینار پاکستان اچ تہاڈی ماں کیوں مر گئی سی کیا بات ہے کیا بات ہے اوتھے صرف اس واسطے سیلنگ کیتی کہ انہاں لبیک یا رسول اللہ دے نعرے لائن پھر سن لو بے غیرت لوگو موت دا کوئی پتہ نہیں تساں پہلے مرنا یا میں حضور نو کی بوٹھا وکھاؤ گے کیا بات ہے جیڑا قانون ایتھے حرکت وچ نہیں آیا او لبیک دے نعرے تے حرکت وچ آ جاندے پھر اس قانون دا تے پتہ لگے گا اوتھے یقیناً تہاڈا قصور نہیں ہونا ماواں دا قصور ہے جنہیں یہو جہے بچے پیدا کیتے ہیں کوئی تو کھڑو کے آندا کہ حضور دا نام لے نے جرم کی ہے کوئی دھماکا کو گل بات امن نال بیٹھے ہوندے نے حضور اینی گل کر دین سفیر نو کر دے اینا پیو چنگا لگدا جی تساں سفیر نو واپس نہیں بلایا مدینے والے اپنے سفیر واپس کیا بات ہے توجہ ہے کہ نہیں ابو بکر آندے نے اماں میرے آقا دا کی گل ہے بالکل پوچھاں ابو آپ دس رہے اماں عورت دا نام ام جمیل فاطمہ عمر دی بہن ہے اونوں جا کے پوچھ ابو بکر پاک دی اماں بھجیاں گئیاں دوڑیاں گئیاں جا کے ام جمیل نوں آندیاں میرے پتر نوں بڑا انہاں تشدد کیتا ہے تے او آقا دا پوچھ رہے نے تہاڈے محمد پاک دا اگو اس ویلے حالات ای سنوندی میں تے نہیں جاندی میں تے نہیں پتہ کیونکہ کیڑا مسئلہ سی اوکھا کیڑا اوکھا وقت سی جدوں نے کہ اچھا بچہ تو بھی نہیں دسنی کوئی بات نہیں اچھا میرا پتر ہے کوئی نہیں تشدد کیتا نے میرے پتر دا حال برا ہے اینی گل کیتی تو میں جمیل فرما لیا میں بھی نال چلنی ہاں میں ویکھنی ابو بکر نو کیوں مارے بہن تے بہن تے نہیں کنا عورت دا آپ چل دی آئے جدو ابو بکر پاک دا مزاج ویکھن تے خون اچ لت پت نے ابو بکر پاک نے انج نظر کیتی تے آکھن لگی آقا ٹھیک نے ابو بکر نے اماں میں بالکل ٹھیک ہوں خواجہ فرماندے نے کہ کو حال سنا کوئی محرم راز نہ ملدا کوئی محرم راز نہ ملدا لوگاں دے ابو بکر نو دودھ پلاؤ چینی پلاؤ گڑ کھلاؤ ابو بکر نے کئی ساس طبیب کماویں کئی پڑیا گھول پلاویں میں دے دل دا بھید نہ پاویں پوے فرق نہیں ایک دل دا ایک کو حال سنا مم دل دا کوئی محرم راز نہ ملدا منہ دھوڑ مٹی سر پام سارا نگ نموز ونیایم کوئی پوچھن نہ بگیڑے آئیم ہتھوں عالم الٹا کھل دا کوئی محرم راز نہ ملدا ابو بکر اوکھے ویلے نبی دے نام بلند کیتا ہے حضور دا غلام ابو ذر غفاری ہے حضور دا نعرہ پہ لاندا ہے لوکاں جدو کوپ کیتا اوے کدے عمار ابن یاسر نو اگے چھٹیا نبی دا نام لین دی وجہ نال کدے حضور دے غلام جناب والا حبیب بن زید تے تشدد کیتا کدے حضور دے غلام عبداللہ ابن مسعود تے تشدد کیتا اکو نعرہ سی حضور دا نام لینا چھوڑ دیو انہاں آکھیا نہیں اسا جینا وی نبی لئیے مرنا وی نبی لئیے اج نبی دے غلام و حالت کالم کفر دی کوشش ہے اندے نمازاں وی پڑھو روزے وی رکھو محمد دا نام لینا چھوڑ دیو حضور دا نام لینا دہشت گردی ہے میں پوچھنا چاہنا اگر سکھ پگڑی پا کے گراؤنڈ جاوے تے اودی مذہبی علامت ہے اگر ہندو تلک لگا کے جج بن کے بوے اودی مذہبی علامت ہے اگر عیسائی صلیب دا نشان پا کے
वकील ते जज बन के बवे ओनू अपने मजहब ते नाज है। ओ नबी दे गुलामो तैनू मैनू मजहब ते क्यों नाज नहीं है? तेरा ते मजहब होवे मोहम्मद पाक दा दीन होवे जेड़ा धी दी तरबियत करन ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा भैण नू राजी करन ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा पड़ोसी दा तहफ्फुज़ करन ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा रास्ते तू कंडा हटावण ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा भुखे नू खाना खवावण ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा प्यासे नू पानी पिलावण ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा झूठ बोलण तू बचण ते जन्नत दी जमानत देंदा है, जेड़ा फराड धोखे तू बचण ते जन्नत दी जमानत देंदा है। इस तू चंगा केड़ा दीन है ओ जेड़ा मुस्करा के सलाम दुआ करण ते जन्नत दी जमानत देंदा है। सिख नू मजहब ते ना आ जाए तेनू मैनू क्यों नहीं लुकदे क्यों ऐसे केड़ा बेहया बदबख्त बेगैरत दीन की बात ना करो शाला तेरी मां तेरी जगह दे ते को कुत्ता बिल्ला जम दे दी कमीना दे दीन की बात ना करो मजहब दी गल ना करो मजहबी गल ना कर क्यों ना करिए एडी तकलीफ है तेनू अजे तक कौम नहीं समझी ते कदों समझेगी बस मासूम बच्चियां उजड़ गईयां फीडर पीवण वालियां जिंदगी दा शिकार ने मासूम कलियां मसलियां गईयां दीन दी गल होर कदों तक डकोगे बदमाशो वेखनी ये तमाशा वेख के चुके अरब दे हुसैन मुसलमान आ जिथों ना बेगैरत लोग आके दीन साडी मर्जी दा होवे तमाशा की बन गया यहूदियां नूं तस्लीम कर चुके नेतन्याहू नाल मोहम्मद बिन सलमान कमीना पिछले तो पिछले हफ्ते उन्हें एक न्यू नामी शहर नवाबाद कर रहे हैं इसराइल ते उर्दन ते मिस्र ते सऊदीया दे बॉर्डर दे उत्ते ओ शहर ऐसा आबाद हो रहा है जिदे विच उन्होंने 20 लाख बंदा बसाया है। कितना बड़ा है वो बड़ा है कितना बड़ा है कि 15 लाहौर उस शहर च समा सकदे हैं 7 कराची उस शहर च समा सकदे हैं इतना 26,000 मुरब्बा किलोमीटर है लाहौर एक के इन्ना बड़ा शहर है ओदे विच उन्हें आबाद करना है ते उत्थे सिस्टम है उन्हें कि हर शहर टेक्नोलॉजी नाल तुसा पिज़्ज़ा मंगाना है ते उन्होंने ऐसी सिस्टम बनाया कि वो फ्लाई करके ना वो तुहाडे कोल आ जाए सवारियां फ्लाइंग करेंगे उड़ के जाएंगे उड़ के आएंगे वो शहर कदे वास्ते आबाद हो रहा है वो आबाद हो रहा है दज्जाल ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਮਜ਼ਹਬ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ ਕੋਈ ਕਾਨੂੰਨ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਫਾਰਨ ਨੂੰ ਵਸਾਇਆ ਜਾਏਗਾ ਹਰ ਮਜ਼ਹਬ ਦੇ ਲੋਕ ਬਸਣਗੇ ਜੋ ਲਿਬਾਸ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਮਜ਼ਹਬ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਸੋਚ ਆਪਣੀ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ ਬੇਹਯਾਈ ਫਾਸ਼ੀ ਉਰੀਆਨੀ ਨਹੀਂ ਲੱਗਣਗੇ ਇਹ ਪੂਰਾ ਮਨਸੂਬਾ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਵਜ੍ਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਸਿਰਫ ਮਜ਼ਹਬ ਨੂੰ ਕੰਟਰੋਲ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਇਮਾਮ ਕਾਬਾ ਸਕੇ ਜੀ ਟਰੰਪ ਆ ਰਹੇ ਉਹਨੂੰ ਅਮਨ ਦੀ ਰਹਿਮਤ ਫਖਤ ਕਰਾਰ ਦੇ ਸੁਦੈਸ ਸਾਹਿਬ ਆ ਕਿਹਾ ਸੁਦੈਸ ਅਮਨ ਦੀ ਫਖਤ ਹੈ ਅੱਲਾਹ ਕੀ ਰਹਿਮਤ ਹੈ ਫਿਰ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਸੁਦੈਸ ਸਾਹਿਬ ਫਰਮਾਇਆ इस वक्त इंसानियत के दो मौसम में एक मोहम्मद बिन सलमान थे ट्रंप अपनी मर्जी का दीन बरदा उन्होंने तुसा दसो भी जिस दौरे च 20,000 मुसलमाना दे कातिल मोदी 80 लाख कश्मीरियां दे कातिल दुश्मन मोदी नू सऊदी अरब जानी शराबी ओ सिविल अवार्ड देवे इंसानियत दे कातिल ट्रंप नाल तलवार दा चिमटा बना के नचे ते इमाम चुप रहे मर ना जाए किथे मर गए ने यूएई दे मौलवी मिंबरां ते बैठण वाले डुब के मर जाओ ज़ालिमो तुहानूं मौत ना आई मंदर बना के चाबियां मोदी नूं पेश कीतियां यूएई दे हाकिम तो सब कुछ ते भौंक देंदे लेकिन चुप ने क्योंकि उदो दीन इस्लाम दी नौकरी खिदमत होनी है जो मिंबर वाला तुसा अपने तौर दे उत्ते तुसा हर शायद उत्ते हक अदा करदे हो अपनी गैरत अपने ईमान लई ते मौलवी दा हक बणदे ते मिंबर ते बैठ के झूठ ना बोले कमीनगी ना करे हक दसे दीन इहदा ਉਹਨਾਂ ਵੇਖੋ ਚੁੱਪ ਰਹੇ ਨੇ ਹੁਣ ਹਾਲਤ ਕੀ ਇਸਰਾਇਲ ਉਹਨਾਂ ਤਸਲੀਮ ਕਰ ਲਿਆ ਯੂਏ ਵਾਲੇ ਸਾਊਦੀ ਅਰਬ ਹਮਵਾਰ ਕਰ ਚੁੱਕੇ ਲੇਕਿਨ ਕਿਉਂ ਸਿਰਫ ਉਹਨਾਂ ਕੇ ਦੀਨ ਬਸਾਡੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਹੋਵੇ ਜਦੋਂ ਦੀਨ ਹੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਬਣ ਗਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਸਹਿ ਰਹੇ ਹੁਸੈਨ ਪਾਕ ਨੇ ਸਿਰਫ ਆਪਣਾ ਸਭ ਕੁਝ ਕੁਰਬਾਨ ਕਰਕੇ ਦੱਸਿਆ ਦੀਨ ਹੋਵੇ ਜਿਹਦੇ ਵਾਸਤੇ ਸਭ ਕੁਝ ਕੁਰਬਾਨ ਕਰਨਾ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਹੋਵੇ ਉਹਨਾਂ ਇੰਜ ਦਾ ਮਾਹੌਲ ਬਣਾਓ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਮਾਸ਼ਰੇ ਨੂੰ ਬੇਹਯਾਈ ਫਾਸ਼ੀ ਵਾਲ ਕੀਮਤ ਦੇ ਰਹੇ ਉਹਨਾਂ 70 ਸਾਲ ਤੋਂ ਫਿਲਮਾਂ ਡਰਾਮਿਆਂ ਨੇ ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਤਾਜ਼ੀਬ ਖਤਮ ਕਰ ਦਿੱਤੀ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਦੇ ਲਿਬਾਸ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖਤਮ ਕਰ ਦਿੱਤਾ ਔਰਤ ਨੂੰ ਸ਼ੋ ਪੀਸ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਬ੍ਰਾਂਡ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਉੱਤੇ ਗੈਰਤ ਉਡਾ ਦਿੱਤੀ ਇਹ ਕੀ ਹੈ ਬ੍ਰਾਂਡ ਦਿਹਾਤਾਂ ਵਿੱਚ ਸ਼ਹਿਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਦਕਿਸਮਤੀ ਨਾਲ ਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਲਿਬਾਸ ਪਾਉਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਬਿੰਤ ਹਵਾ ਦਾ ਤਕੱਦਸ ਪਮਾਲ ਹੋ ਜਾਏ ਫਿਰ ਉਹ ਕਦ ਔਰਤ ਬੱਚੇ ਦਾ ਬੇਟੀ ਦਾ ਕਸੂਰ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਦਾ ਪਿਓ ਤੇ ਭਾਈ ਤੇ ਜਦੋਂ ਖਾਮਨ ਤੇ ਜਦੋਂ ਪੁੱਤਰ ਬੇਗੈਰਤ ਹੋ ਜਾਏ ਫਿਰ ਔਰਤ ਹੁੰਦੀ ਜਿਹੜੀ ਲਿਬਾਸ ਪਾਉਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਉਹਦਾ ਜਿਸਮ ਜਿਹੜਾ ਉਹ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਸਾਡੇ ਮਾਸ਼ਰੇ ਤੋਂ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਗੈਰਤ ਹਮੀਅਤ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਕਿਤਨਾ ਬੇਹਯਾ ਬਦਬਖਤ ਹੈ ਉਹ ਭਾਈ ਜਿਹੜਾ ਆਪਣੀ ਭੈਣ ਨੂੰ ਬਣਾ ਸੰਵਾਰ ਕੇ ਲਈ ਫਿਰਦਾ ਹੈ
शोहर बीवी नु लई फिरदा, प्यो धी नु लई फिरदा, तुहानू नहीं पता कि केडी मुकद्दस अलामत है। इत्थे पाकीज़ा कलीए दी जिन्नी हिफाजत करोगे अगले नु पता लगे कि पाकीज़ा सीरत किरदार लो सैयदा फातिमा दी नुकरानी। मगरब ही कुछ चाहता है, जो कुछ कर चुके कामयाब, लेकिन मुस्तफा दा दीन नहीं, कदम कदम ते हया गैरत। मुस्तफा दे दीन दी नौकरी ये फिक्र पेश करांगे तो बच जावांगे, नहीं तो माशरा बेरहम है, तुहानू मैनू लपेट च लै चुके। मेरे नबी दे प्यारे गुलाम बाजू का छड़ियां गल्लां तुहानू तकलीफ देंदियां ना, तुसा गुस्सा भी करदे हो, होर भी वेख लो, लेकिन तुसा दसो किनू आ तुसा हुजूर दे नाल प्यार करने वाले जे तुहानू नहीं ऐसे तुहाडे नाल ही नहीं गल्लां आपणियां नहीं करनियां जे फिर किहदे नाल करनियां। रिश्वत खाण वाले अफसर नूं दसणा, हराम खाण वाले सूदखोर नूं दसी कि तुहानू कहणा है, आओ इकट्ठे होके हुजूर दे दीन नूं फड़ लईए। तुसी दसो थोड़ा जिहा सोचो, एक हुण वेला आण वाला है, साल बाद आवे, हफ्ते बाद आवे, महीने बाद आवे, एक इलान होणा है। हजरत मौलाना साहब मर गए, हजरत साहब मर गए, चौधरी साहब मर गए, खादिम साहब मर गए, वजीर साहब मर गए, मुशीर मर गया, नंबरदार मर गए, एक बार ऐलान होना मुड़ नाल ही साड़ी हैसियत चेंज, उन्हें आखना मैयत कदों चुकनी, मुड़ हजरत नहीं, मुड़ डी सी डी एफ डी पी ओ नहीं, मुड़ वजीर मुशीर नहीं, फकीर साहब सैयद साहब शाह साहब नहीं, मुड़ मैयत। इन्नी देर लगनी है, सामा की डोरी निकली नाल ही हैसियत ही चेंज। ਕਿਹੜੇ ਅਸਰ ਧਰਨਾ ਤੋਂ ਬਣਿਆ ਇਹ ਪਿਛਲੇ ਦੋ ਚੰਦ ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਸਾਕਿਬ ਨਿਸਾਰ ਆਖ ਰਿਹਾ ਸੀ ਆਪਣਾ ਉਹਨੂੰ ਸਾਧ ਨੂੰ ਰਫੀਕ ਸਾਧ ਨੂੰ ਨਾਲ ਚਣਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਲੋਹੇ ਦੇ ਚਣੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਉਹਨੇ ਕਿ ਸਰ ਤੁਹਾਡਾ ਮਨਸਬ ਇਹਦਾ ਤਕਾਜ਼ਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਇਹ ਦੋ ਚਾਰ ਦਿਨ ਪਹਿਲੇ ਚੌਧਰੀ ਸ਼ੁਜਾਤ ਦੇ ਘਰ ਮਿਲੇ ਉਹਨੇ ਸਲਾਮ ਇੰਜ ਕੀਤਾ ਉਹਨੇ ਕਿ ਕੁੱਤੇ ਆਪਣੀ ਔਕਾਤ 'ਚ ਰਹੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੱਥ ਮਿਲਾਉਣਾ ਮੈਂ ਆਪਣੀ ਇਨਸਲਟ ਸਮਝਣਾ ਉਹਦੇ 'ਤੇ ਕੀ ਆਈ ਹੁਣ ਕੀ ਇਹ ਔਕਾਤ ਜਿਹੜਾ ਉਹਦੇ ਤੇ ਨਾਜ਼ ਕਰੇ ਜਿਹੜਾ ਫਖਰ ਕਰੇ ਜਿਹੜਾ ਤਕੱਬਰ ਕਰੇ ਲੇਕਿਨ ਇਧਰੋਂ ਐਲਾਨ ਹੋਇਆ ਹਜ਼ਰਤ ਮਰ ਗਏ ਬਸ ਫੂਕਾ ਨਿਕਲਿਆ ਤੇ ਹਰਸ਼ ਅਗੂ ਕੀਆਂ ਨੇ ਯਾਰ ਹੀ ਕੁਝ ਮੈਂ ਕਦੋਂ ਚੁੱਕਣੀ ਜੇ ਨਾਲ ਹੀ ਹਜ਼ਰਤ ਹੀ ਭੁੱਲ ਗਏ ਕਜ਼ਨ ਭਾਈਜਾਨ ਹਜ਼ਰਤ ਸਾਹਿਬ ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਸਰ ਜੀ ਮੈਂ ਇਹ ਔਕਾਤ ਮੈਂ ਕਦੋਂ ਚੁੱਕਣੀ ਜੇ ਮੈਂ ਚੁੱਕੀ ਗਈ ਹੈ ਮੈਂ ਨੂੰ ਗੁਸਲ ਦੇ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਆ ਰਹੀ ਹੈ ਧੀਆਂ ਵੀ ਕਹਿ ਰਹੇ ਮੈਂ ਪੁੱਤਰ ਵੀ ਕਹਿ ਰਹੇ ਮੈਂ ਬੇਲੀ ਸਮਝਣ ਮੈਂ ਨੂੰ ਕਦੋਂ ਚੁੱਕਣਾ ਨਾਲ ਵਸੀਅਤ ਮੈਂ ਆ ਗਈ ਸਾਡੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਗੁਸਲ ਦੇ ਰਿਹਾ ਮੂਦਾ ਕਰੇ ਸਿੱਧਾ ਕਰੇ ਹੱਥ ਬਦਲ ਰਿਹਾ ਲੱਤਾਂ ਛੜੀਆਂ ਜਨਾਬ ਪਾਣੀ ਬਹਾ ਰਿਹਾ ਪੈਰਾਂ 'ਤੇ ਪਾਣੀ ਬਹਾ ਰਿਹਾ ਮੂੰਹ 'ਤੇ ਪਾਣੀ ਬਹਾ ਰਿਹਾ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਆਏ ਸਾਂ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਗੁਸਲ ਦਿੱਤਾ ਹੀ ਜਾਣ ਲੱਗਿਆ ਕਿਸੇ ਦੇਣਾ ਹੈ ਸਾਡੀ ਖਾਸੀਅਤ ਇਹ ਨਹੀਂ ਗੁਸਲ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਮੈਂ ਚੁੱਕ ਲਈ ਗਈ ਭੈਣਾਂ ਰੋ ਰਹੀਆਂ ਧੀਆਂ ਰੋ ਰਹੀਆਂ ਪੁੱਤਰ ਚੁੱਕ ਰਹੇ ਨੇ ਮੈਂ ਕਬਰਿਸਤਾਨ ਪਹੁੰਚ ਗਏ ਵਜ਼ੀਰ ਮੁਸ਼ੀਰ ਸਿਆਸਤਦਾਨ ਆ ਗਏ ਇੰਜ ਕਰਕੇ ਉੱਚੀ ਗਰਦਨ ਕਰਕੇ ਬੈਠ ਕੋਈ ਫੋਟੋ ਖਿੱਚ ਲਵੇ ਸਾਡਾ ਅੱਧਿਆਂ ਨੂੰ ਵਜ਼ੂ ਨਹੀਂ ਆਣਾ ਅੱਧਿਆਂ ਨੂੰ ਜਨਾਜ਼ਾ ਨਹੀਂ ਆਣਾ ਇਸੇ ਵਾਸਤੇ ਨਮਾਜ਼ ਦੀ ਪਹਿਲੀ ਸਫ਼ ਵਿੱਚ ਢੇਰ ਸਵਾਬ ਹੈ ਤੇ ਜਨਾਜ਼ੇ ਦੀ ਆਖਰੀ ਸਫ਼ ਵਿੱਚ ਕੋਈ ਬੇਗਰਤੀ ਨਾ ਕਰੇ ਇੰਜ ਵੀ ਖਾਵਣ ਵਾਸਤੇ ਜਨਾਜ਼ਾ ਵੀ ਖਾ ਕੇ ਨਾ ਪੜੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦੇ ਪਿਆਰੇ ਗੁਲਾਮੋ ਮੈਯਤ ਚੁੱਕ ਗਈ ਉੱਥੇ ਕਈਆਂ ਨੇ ਅੱਛਾ ਕਿੰਨੇ ਵਜੇ ਮੈਯਤ ਆ ਰਹੀ ਹੈ ਆ ਰਹੀ ਹੈ ਅੱਛਾ ਮੈਯਤ ਆਣ ਵਾਲੀ ਹੈ ਮੁੜ ਸ਼ੁਰੂ ਹੈ ਸੁਣਾ ਮੁੰਜੀ ਕੁੜੀ ਹੋਈ ਸੁਣਾ ਕਮਾਦ ਵਿਕਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਵਿਕਿਆ ਮੇਲਾ ਲਿਆ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਅਸੀਂ ਇੰਝ ਸਮਝਨੇ ਜਿਵੇਂ ਉਹਨੇ ਮਰਨਾ ਸੀ ਅਸੀਂ ਮਰਨਾ ਥੋੜ੍ਹਾ ਉਹ ਮਰ ਗਏ ਅਸੀਂ ਬਸ ਉਹਨੂੰ ਪੂਰਾ ਨਾ ਇਹ ਹੈ ਸਾਡਾ ਮਾਸ਼ਰਤੀ ਰਵੱਈਆ ਮੁੜ ਚੁੱਕ ਲਿਆ ਜਨਾਜ਼ਾ ਆ ਗਿਆ ਜੀ ਸਿੱਧੀ ਕਰ ਲਓ ਜੀ ਸਫਾ ਸਿੱਧੀਆਂ ਹੋ ਗਈ ਕਈਆਂ ਨੂੰ ਜਨਾਜ਼ਾ ਨਹੀਂ ਆਇਆ ਕਈਆਂ ਨੂੰ ਤੁਸਾਂ ਦੱਸੋ ਵੀ 20 ਕਰੋੜ ਫੀਸ ਲੈਂਦਾ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕੇਸ ਫੜੇ ਸਮਝ ਲੈਂਦੇ ਨੇ ਜਿੱਤ ਜਾਣਾ ਚੌਧਰੀ ਇਤਜ਼ਾਜ਼ ਐਸੇ ਨੂੰ ਸੂਰਤ ਕੌਸਰ ਨਹੀਂ ਆਈ ਜਨਾਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਹੋਣਾ ਅਬਦੁਰਰਹਿਮਾਨ ਮਲਿਕ ਫਾਰਮ ਕੁਆਲੀਫਾਈਡ ਹੈ ਸਾਬਕ ਵਜ਼ੀਰ ਦਾਖਲਾ 7 ਵਾਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਸੂਰਤ ਇਖਲਾਸ ਕੁਲ ਹਵੱਲਾ ਨਹੀਂ ਹੈ ਜਨਾਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਹੋਣਾ ਤੇਰਾ ਵਜ਼ੀਰ ਤਾਲੀਮ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ 32 ਤਰੀਕ ਨੂੰ ਫੈਸਲਾ ਕਰਨ ਦੇ ਕਬੂਲ ਖੋਲਣ ਨੂੰ ਬੰਦ ਕਰ ਜਿਸ ਚਬਲ ਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਤਰੀਕ 31 ਹੋਣੀ ਹੈ ਕਿ 32 ਹੋਣੀ ਉਹਨੂੰ ਜਨਾਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਸੱਜਣ ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਵੇਖੋ ਵਿਚਾਰੇ ਨੇ ਜਦੋਂ ਵੀ ਆਖਿਆ ਖਾਤਮ ਨਬੀਯੀਨ ਤੇ ਉਹਦੀ ਜ਼ਬਾਨ ਲੜਖੜਾ ਗਈ ਜਿਹਨੂੰ ਖਾਤਮ ਨਬੀਯੀਨ ਨਹੀਂ ਆਂਦਾ ਉਹਨੂੰ ਅੱਲਾਹ ਮਗਫਰ ਲਹੀਨਾ ਵਾ ਮਈਤ ਨਾ ਨਾ ਹੋਣਾ ਉਹ ਬੋਲੋ ਤਸਈਨ ਰੋਲਾ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਵਿਚਾਰਿਆਂ ਦੀ ਅਸਲ ਕੀ ਆਖੀ ਐਡੀ ਲੰਮੀ ਜ਼ਬਾਨ ਹੈ ਸੱਜਣ ਦੀ ਵਜ਼ੀਰ ਸਾਇੰਸ ਦੀ ਉਹਨੂੰ ਪਹਿਲਾ ਕਲਮਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਦਰੂਦ ਸ਼ਰੀਫ ਨਹੀਂ ਆਇਆ ਤੇ ਜਨਾਜ਼ਾ ਤਾਲੀ ਅਗਲੀ ਗੱਲ ਮਿਜ਼ਾਜ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰੋ ਫਲਾਣਾ ਆ ਰਿਹਾ ਖੁਦਾ ਦੇ ਬੰਦੇ ਹੋ ਨਾ ਇਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈ ਮਰ ਜਾਣਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਦੋਂ ਮਰ ਲੇਕਿਨ ਨਾਲ ਹੀ ਮੈਯਤ ਨੂੰ ਚੁੱਕਿਆ ਗਿਆ ਜਨਾਜ਼ਾ ਪੜਿਆ ਗਿਆ ਅੱਧੇ ਬੇਲੀ ਵਾਪਸ ਆ ਕੋ ਯਾਰ ਦੁਕਾਨ ਕੱਲੀ ਹੈ ਯਾਰ ਉਹ ਡੇਰਾ ਕੱਲਾ ਯਾਰ ਬੰਦੇ ਬੈਠੇ ਨੇ ਬਸ ਇੰਨਾ ਕੰਮ ਸੀ ਸੱਜਣ ਭੁੱਲ ਗਏ
हजूर फरमाते ने फिर जो जनाजा चाह के टुटते बंदे की आने ने बंदे आने ने हो इन्हें पिछे की छोड़े पुत्र को कुछ दी सुधियां हजूर फरमाया फरिश्ते भी होंगे वो कह रहे अगे कुछ गली चो फरिश्ते कह रहे अगे कुछ गली बंदे कह रहे पीछे कोई जो अच्छा फिर अम्मा रो रही है बहना रो रही है धीया रो रही है दो चार दस दिन अम्मा के मुंह निवाले बन के पाने पैदे नवाले खवाने पैदे 20 दिन गुजरे खुशियां भी शुरू हो गई शादियां भी शुरू हो गई अब्बा भुल गया मैयत भुल गई कबर भुल गई ओ कब्रिस्तान पै जे केड़ा तुहाडे च दिलेर जिहड़ा रात नूं 12 बजे 1 बजे कल्ला जाके प्यो की कबर ते जावे जानो ये तो साडी पोजीशन ਉਹ ਨਹੀਂ ਮਰਨਾ ਕਿ ਆਪਾਂ ਮਰਨਾ ਕਬਰ ਤਾਂ ਉਹ ਜਿੱਥੇ ਅਸਾਂ ਰਹਿਣਾ ਇੱਥੇ ਤਾਂ ਅਸਾਂ ਰਹਿਣਾ 5-7-20 ਸਾਲ 50 ਸਾਲ ਬਸ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉੱਥੇ ਲੇਕਿਨ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਪਤਾ ਮਿਜ਼ਾਜ ਐਵੇਂ ਇੱਕ ਦੌਰ ਦੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਕਬੀਲੇ ਦਾ ਮਿਜ਼ਾਜ ਉਹਨਾਂ ਦਾ ਖਿਆਲ ਆਈ ਇੱਕ ਫਲਾਣੀ ਦਰਿਆ ਦੀ ਕੰਨੀ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਫਲਾਂ ਟਾਈਮ ਜਦੋਂ ਤਾਰਾ ਹਲਿਆ ਉਸ ਦਿਨ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਉਸ ਨੁੱਕਰ ਤੇ ਬੈਠਾ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹ ਆਪਣਾ ਹਾਕਮ ਬਣਾ ਕਈ ਵਿਚਾਰਿਆਂ ਰਾਤਾਂ ਗਾਲੀਆਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਮੰਨ ਅਗੂ ਸੱਜੇ ਖੱਬੇ ਹੋਵੇ ਉਹ ਮਖਸੂਸ ਥਾਂ ਨਾ ਲੱਭੇ ਵੀ ਕਿਹੜੀ ਥਾਂ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਕੌਮ ਨੇ ਖੁਫੀਆ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ ਉਸ ਥਾਂ ਤੇ ਐਵੇਂ ਜਿਵੇਂ ਗਿਲਾਸ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਇਸ ਦਾਇਰੇ 'ਚ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਬਣਾਉਣਾ ਅਤੇ ਕਈ ਵਿਚਾਰੇ ਜਾਂਦੇ ਸਨ ਸਾਰੀਆਂ ਰਾਤਾਂ ਗਾਲ ਕੇ ਅੱਲਾ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਬੰਦਾ ਆਇਆ ਉਹਦੀ ਕਸ਼ਤੀ ਖਰਾਬ ਹੋਈ ਅਤੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਕੇ ਉਹਨੇ ਵਿਚਾਰੇ ਨੇ ਇੰਝ ਕਰਕੇ ਵੇਖਿਆ ਖੱਬੇ ਸੱਜੇ ਕੋਈ ਬੰਦਾ ਵੇਖਾ ਅਤੇ ਕੌਮ ਬੱਜ ਕੇ ਆਖਿਆ ਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਸਰ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਤੱਕ ਖੁਦਾ ਦਿਓ ਬੰਦੇ ਉਹਨਾਂ ਮੇਰੀ ਬੋਲੀਏ ਓਏ ਮਰੋ ਨਾ ਮੇਰਾ ਬੋਲ ਕੇ ਮੇਰੀ ਤਾਂ ਕਸ਼ਤੀ ਬੰਨੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹਦਾ ਰੋਲਾ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਚੀ ਕਰ ਅਤੇ ਭਾਵੇਂ ਪੀ ਕਰ ਸਾਡਾ ਹਾਕਮ ਤੂੰ ਕੌਮ ਵੀ ਜਦੋਂ ਨਾਰੇ ਲਾਉਣ 'ਤੇ ਲੱਗੇ ਮੁੜੇ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਹੈ ਮੁੜ ਬੱਲੇ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਅਤੇ ਕ੍ਰਿਕਟ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਆਉਂਦੀ ਨਾ ਤੂੰ ਸਾਡਾ ਮਸੀਹ ਹੈ ਮੁਲਤਾਨ ਤੋਂ ਪਰੇ ਦੀ ਗੱਲ ਕੌਮ ਅੰਨੇ ਵਾਜ ਪੈਂਦੀ ਉਹਨਾਂ ਕਿ ਤੂੰ ਸਾਡਾ ਹਾਕਮ ਹੈ ਕਈਆਂ ਚੌਧਰੀਆਂ ਮਲਕਾ ਕਹੋ ਸਕੋ ਮਰੋ ਅਸਾਂ ਹਾਕਮ ਅਸਾਂ ਵੀ ਨਾਲ ਸੋਨਾ ਕਿ ਮੈਂ ਦਾਇਰੇ ਚੋਂ ਹਾਂ ਉਹਨੂੰ ਹਾਕਮ ਬਣਾ ਲਿਆ ਉਸਕਾ ਅੱਛਾ ਦੱਸੋ ਹਾਕਮ ਤਾਂ ਮੈਂ ਬਣਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ ਲੇਕਿਨ ਤੁਹਾਡੇ ਕਾਨੂੰਨ ਤਾਂ ਮਰੋ ਦੱਸੋ ਉਹਨਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਮੁਲਕ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਹੈ 1 ਸਾਲ ਤੂੰ ਸਾਡੇ 'ਤੇ ਕਰਨੀ ਹੈ ਹਕੂਮਤ 1 ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸਾਂ ਤੈਨੂੰ ਲੱਤ ਤੂੰ ਘਸੀਟਣਾ ਰੱਸੇ ਨਾਲ ਬੰਨ ਕੇ ਦਰਿਆਓਂ ਪਾਰ ਹੈ ਜੰਗਲ ਤੈਨੂੰ ਸੱਟਣਾ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸੱਟੋ ਖੁਦਾ ਦਾ ਨਾਂ ਜਿਹੋ ਜਿਹੀ ਬਾਦਸ਼ਾਹੀ ਨੂੰ ਪਰੇ ਚੁੱਲੇ 'ਚ ਸੱਟੋ ਉਹ ਮਰੋ ਇਹ ਕਿਹੜੀ ਬਾਤ ਸੀ ਉਹਨਾਂ ਕਰਨਾ ਹੁਣ ਤੇਰੇ ਗੱਲ ਹਾਰ ਵੀ ਪਾ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਚੀ ਪੀ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਹੁਣ ਤੂੰ ਹਾਕਮ ਹੈ ਅਤੇ ਸਾਲ ਬਾਅਦ ਤੈਨੂੰ ਸੱਟਣਾ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਉਹ ਸਕਾ ਕੋਈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਸੱਟਣ ਦੀ ਬਜਾਏ ਮੈਨੂੰ ਉਂਝ ਹੀ ਛੱਡ ਦਿਓ ਨਾ ਕਰਨਾ ਹਾਕਮ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਬਣਾ ਅਤੇ ਲਿੱਤਰ ਵੀ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਬੰਦਾ ਸਿਆਣਾ ਨਿਕਲਿਆ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਇਹ ਦੱਸੋ ਵੀ ਮੇਰੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਕੀ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਸਾਲ ਤੂੰ ਉਂਗਲੀ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰੇਗਾ ਕਾਨੂੰਨ ਬਣੇਗਾ ਤੇਰੀ ਕੋਈ ਸਾਫ਼ ਰਿਜੈਕਟ ਕਰਨੀ ਨਹੀਂ ਬੰਦਾ ਸਿਆਣਾ ਨਿਕਲਿਆ ਤੁਹਾਡੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਨੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਨਾਲ ਦੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਇੰਝ ਕਰ ਦਿਓ ਨਾ ਵੀ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਤੂੰ ਆਖਦੇ ਮੌਲਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਬੰਦਾ ਸਿਆਣਾ ਨਿਕਲਿਆ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਅੱਛਾ ਮੇਰੀ ਗੱਲ ਮੰਨੋਗੇ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਯੈਸ ਮੰਨਾਂਗੇ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਹੋ ਜੀ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਜੀ ਅਸਾਂ ਪਹਿਲੇ ਸੈਂਕੜੂ ਆਪਣੇ ਹਾਕਮਾਂ ਨੂੰ ਇੰਝ ਕੀਤਾ ਉਹ ਜਾਂਦੇ ਨਾ ਅਸਾਂ ਤਰੀਕ ਕੇ ਸੁੱਤੇ ਮੁੱਲ ਜਾਂਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਸਾਲ ਤੇ ਇੰਝ ਗੁਜ਼ਰਦਾ ਹੈ 2.5 ਸਾਲ ਤਾਂ ਸੱਜਣ ਦੇ ਗੁਜ਼ਰ ਗਏ ਹਾਲੀ ਤਾਂ ਸਿੱਧਾ ਪਧਰਾ ਆਉਂਦਾ ਫਿਰ ਗਿਆ ਅਤੇ ਪਿੱਛੋਂ ਬੇਲੀ ਚੜ੍ਹ ਵੀ ਆਇਆ ਡਰਦਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮੈਂ ਕਮੂਜ਼ੀਆ ਉੱਤੋਂ ਆ ਗਏ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਬਣ ਕੇ ਮਰਨੀ ਬੱਚ ਅਸਾਂ ਤਾਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਅਸਾਂ ਤੈਨੂੰ ਇੱਕੋ ਪੁੱਜਾ ਨੇ ਇਮਰਾਨ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਖੜੇ ਆ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕਰ ਕਾਫਰ ਦੀ ਅੱਖ ਚੱਕ ਪਾਸਾ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੈ ਅਸਾਂ ਤਾਂ ਸਾਡਾ ਤਾਂ ਏਜੰਡਾ ਹੀ ਕਸਮ ਖੁਦਾ ਦੀ ਸਾਨੂੰ ਕੀ ਟੈਨਸ਼ਨ ਹੈ ਅੱਛਾ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਅੱਛਾ ਇਹ ਦੱਸ ਬੰਦਾ ਸਿਆਣਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਮੇਰੀ ਗੱਲ ਮੰਨੋ ਉਹਨੇ ਕਿ ਸਾਲ ਤਾਂ ਤੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣਾ ਤੇਰੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਿਕਲੇ ਤੇ ਨਾ ਮੰਨੀ ਜਾਏ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਫਿਰ ਸੁਣੋ ਲਿਓ ਪਾਓ ਪਾਓ ਬਾਹਰ ਕੁਰਸੀ ਕਿੱਥੇ ਜਾ ਮੇਰੀ ਉਹਨਾਂ ਵੀ ਸਾਹ ਦਿੱਤੀ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਬਹਿ ਜਾਓ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਇਹ ਸਾਰੇ ਟਰੈਕਟਰ ਸੱਦੋ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਅਜੀਬ ਬਾਤ ਹੈ ਮਾਏ ਟਰੈਕਟਰ ਇਕੱਠੇ ਕਰੋ ਮੁਲਕ ਦੇ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਸਰ ਦੱਸੋ ਤੁਸੀਂ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਬਕ ਬਕ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਟਰੈਕਟਰ ਲਿਆਓ ਨਾਲ ਹੀ ਹਾਕਮਾਂ ਦੀ ਬੋਲੀ ਵੱਖਰੀ ਹੋ ਸਕਾ ਟਰਾਲੀਆਂ ਕਿੱਥੇ ਜੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਰੇਤ ਧੋਵੇ ਕਈ ਬਲਾ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਮਿੱਟੀ ਪੱਟਣ ਵਾਲੀਆਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਸੱਦੇ ਹੋ ਕ੍ਰੇਨ ਕਿੱਥੇ ਜੇ ਜਿਹੜੀ ਮੁੜ ਸੱਟਣ ਵਾਲੀ ਉਹ ਕਿੱਥੇ ਜੇ ਬਿਲਡੋਜ਼ਰ ਉਹ ਜਿਹੜਾ ਅੱਗੂ ਬਲਾ ਜੀ ਲੱਗੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਟਰੈਕਟਰ ਦੇ ਉਹ ਟਰੈਕਟਰ ਲਿਆਓ ਫਲਾਣਾ ਲਿਆਓ ਮਾਲੀ ਸਭ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਸਰ ਦੱਸੋ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਬਸ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਮੈਂ ਕਰੋ ਟਰੈਕਟਰ ਆ ਗਏ ਬਿਲਡੋਜ਼ਰ ਆ ਗਏ ਕਈਆਂ ਆ ਗਈਆਂ ਬਹੁਲ ਆ ਗਏ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਚਾਹੋ ਤਾਂ ਸਾਰੇ ਦਰਿਆਓਂ ਪਾਰ ਨਿਕਲੋ ਜਲਦੀ ਜਾ ਕੇ ਜੰਗਲ ਮੁਕਾਓ
بندے دیو پترو جنگل مکال ختم کرو اوتے پھل سل گڈو بوٹے گڈو درخت لاؤ او سجن کرو نہیں اکھ میں پتہ نہیں 2 ارب کے کنے درخت لائیں تے سپریم کورٹ والے جج اکھ مرے کوئی ایک فوٹو تے وکا دے اونے درخت لگ گئے بوٹے پٹے گئے اونے کہ ہن دسو انہاں کہ ہن کی دسیے تو تے رولا ہی مکا دتا اونے کہ سال گزرن تو پہلے سیاںا ہوے جڑا اگلا جنگل مکاوے جنگل مکایا جدو میرا ٹائم مکے گا اس تو ود او گلشن ہوئے گا او میرے او ویرو او میرے او سجنوں او میرے او براؤ اگلے جنگل نو آؤ مکائیے جنگل تے انج مک جانا ہے اس جنگل نو آباد انج کریے جڑا لوگاں نو سکھ دیندا ہے او قبر وچ چس لیندا ہے جڑا مصطفیٰ نال پیار کردا ہے قسم خدا دی سنو جدو قبر وچ سٹ کے آ جان گے پور کے آ جان گے ابا گھر آ گئے پیو پور کے آ گیا پتر پیو نو دفن کر کے آ گیا نیرا کر کے آ گئے ادھرو قبر دی تاریکی شروع ہوندی حسنین دا نانا آ جاندا ہے فرشتیاں نے اٹھو بے لیا دس انہاں دے بارے وچ تے جن نے اگلا صاف کیتا ہوے او چوکاں تے سڑکاں تے لبیک دے نعرے تاجدار ختم نبوت دے نعرے حضور دی عزت دے نعرے او فرشتے پوچھدے نے دس انہاں دے بارے وچ کی خیال ہے پھر او آکھے گا خادم حسین رضوی فیض آباد دے پول کول پوچھو میں کی کیتا ہے کوٹ لکھپت نو پوچھو میں کی کیتا ہے رشوت خور حرام خور افیسراں نو پوچھو میں انہاں دی اکھ تک پا کے آکھیا ہے انہیں جانا انہیں مانا نہ رکھا غیر سے کام للہ الحمد اے دا نا جی آؤ اگلا سفر صاف کریے میرے پاک نبی دے غلامو زندگی بڑی مختصر رہے مک جانی ہے مکن تو پہلے اگلا گلشن آباد کریے سب تو وحشتناک مالا قبر والا ہے اتنی کمزور ہوندا بندہ روئی ہن ہوٹھ تو نہیں ہٹا سکدا ناک کے چواکی تو روئی نہیں چوک سکدا ایڈی کمزوری تو پہلے طاقتور بنی ہے ادھروں قبر جائیے طاقتور کنج ہوندا ہے رابعہ بصری فوت ہویا فرشتے آ گئے مر ربو کا باب بی بی فرمان کتھوں آئے ہو انہاں نے کہا بی بی اسا پوچھے مر ربو کا نے کہا میں پوچھیا کتھوں آئے ہو انہاں نے سخت اسی بولنا انہاں نے کہا میں پوچھ رہی ہوں کتھوں آئے ہو انہیں کہا سختی کیسی کرنے ہیں انہیں کہا میں پوچھے کتھوں آئے ہو انہیں کہا جی ایسا اللہ دی بارگاہ وچ ہویا انہیں کہا میرے کول آئے ہو تسا ہزارہ میلاں دا سفر کر کے تانوں رب نہیں بھولیا میں چار فٹ زمین وچ بھول گیا لیکن یہ گل نہ وہ کر سکتا جنہوں سبق یاد ہو گئے جنہوں سبق جنہیں مصطفیٰ نال پیار کیتا خدا دی قسم آؤ جب حضور نال وفا کریں گے پھر حضور فرمان گا فرشتے ہو آج یہ کل نہ پوچھو ہے کون ہے آج میرے کل پوچھو ہے کون ہے اللہ سلامت رکھے اس تمرکتہ نال آباد رکھے اللہ پاک کو گھراں دی بچیاں دی نسلاں دی خیر فرمائے اگر کوئی گل چنگی نہ لگی ہوئے معذرت خواہاں اگر حکمراناں دی گل سن کے کسی نے تکلیف ہوئی ہوئے اللہ دی تکلیف وچ اضافہ فرماوے اللہ دی پیڑ دی برکت فرماوے